سلام Sindh, سلام سنڌ، سلام سنڌ، سلام سنڌ، سلام سنڌ، سلام سنڌ. السلام عليڪم and a very warm welcome ناظرين ڀليڪار ڪيون ٿا توهان کي ۽ سجاڳ سنڌ کي سلام سنڌ ڪيون ٿا پروگرام ۾ بلڪل welcome ٿا ڪيون توهان کي ڇو ته عيد کان پوء اسان جي اڄ روبرو پهرين ملاقات آهي روبرو ان ڪري چوندس ڇو ته جڏهن ٽي وي اسڪرين تي گهر جا ڀاتي اسان کي ڏسندا آهن پيا، آڊينس اسان کي ڏسندي آهي، توهان ڏسندا آهيو ته بلڪل اسان کي پنهنجائپ وارو احساس هوندو آهي اسان جي پروگرام ۾ ان پروگرام جي ٿرو ان ٽيليويزن جي ٿرو جيڪا اسان جي ملاقات رهندي آهي سا بلڪل زبردست ۽ ريفريشنگ رهندي آهي ۽ جيئن ته اسان اڪثر ڳالهيون ڪندا آهيون ته انسان جي ڏينهن جي شروعات سٺي طريقي سان ڪرڻ گهرجي، پازيٽو وائبس هجڻ گهرجن انسان ۾ ۽ هڪڙو پازيٽو اپروچ هجڻ گهرجي هر ڪم ڪرڻ جي لاء. سو اهي اهي ڳالهيون آهن جيڪي انسان چوندو آهي ته هاڻي روز ڪرڻ ته سوليون آهن پر ان تي عمل ڪرڻ ڏاڍو ڏکيو آهي. انسان جڏهن ڳالهيون ڪندو آهي نه ته ان جي پٺيان ان جو ڪو مقصد هوندو آهي ۽ ان مقصد جيڪو آهي اها جيڪا شيء آهي نه اها ڏاڍي ضروري آهي ته اهو مقصد ڪيڏو پازيٽو آهي ۽ ان جي اپروچ ڇا آهي بيسيڪلي اڪثر ماڻهو ائين هوندو آهي ته ڪجهه چوڻ چاهيندا آهن پر ان ڳالهه جو آئوٽ پٽ ڪجهه ٻيو نڪري ويندو آهي. پوء هو چوندا آهن اسان جو مقصد اهو ڪونه هو، اسان جي نيت اها ڪونه هئي پر انهن جي ڳالهين جا ڊبل ميننگز نڪري وينديون آهن، ٻه معنيٰ نڪري وينديون آهن. پوء اتي انسان ڦاسي پوندو آهي، پوء چوندو آهي ڀلا هاڻي ڇا ڪيون ۽ ڪيئن ان شيء کي سڌارجي. ان ڪري چيو ويندو آهي ۽ اسان جا وڏا به اسان کي چوندا آهن ته ڪا به ڳالهه چئجي، ڪجهه به جڏهن توهان چئو ٿا، ڪا ڳالهه ڳالهايو ٿا، وچ ماڻهن ۾ ويهو ٿا، ڪچهرين ۾ ويهو ٿا ته چوڻ کان اڳ ۾ ٿورو سوچو ته اردوء ۾ به ائين چئبو آهي ته بولني سي پهلي تول ليا ڪرو. سو هي اهي ڳالهيون آهن جن تي مطلب اسان جا وڏا چوندا اسان کي آيا آهن. ڪافي عرصي کان اسان ٻڌندا ٿا اچون، اسان ننڍپڻ کان اهي ڳالهيون ٻڌون ٿا ۽ هن وقت تائين پر انهن شين کي نظرانداز ڪيو ويو آهي ته نظرانداز نه ڪجي ۽ ننڍين ننڍين ڳالهين تي جيڪو آهي خاص فوڪس ڪرڻ گهرجي ۽ فوڪس ڪيو ۽ اهو ان جي پٺيان مقصد آهي نه اها ڄاڻڻ جي ڪوشش ڪيو ته ائين ڇو آهي ڀلا هي محاورا هي ڪهاوتون جيڪي آهن، هي جيڪي چوڻيون آهن، اهي ڇو آهن ۽ ان جو سوسائٽيء تي ڇا ٿو اثر پئي ۽ انسان جي پنهنجي شعوري اصلاح ان مان ڪيئن ٿي ٿي سگهي، انهن ڳالهين تي فوڪس ڪرڻ تمام گهڻو ضروري آهي. جيئن ته اڪثر اسان ڳالهائيندا آهيون، اسان جي پروگرام ۾ به اڪثر اسان جا مهمان گيسٽ به ايندا آهن، نياڻيون اينديون آهن، عورتون اينديون آهن، اسان امپاورمينٽس تي ڳالهائيندا آهيون، ٺيڪ آهي ته امپاورمينٽ تي جڏهن ڳالهائجي ٿو ۽ سنڌي عورت سنڌي نياڻيء کي جڏهن ڪنهن به فيلڊ ۾ اڳتي ماڻهو ڏسي ٿو ته مون کي ڏاڍي دلي خوشي به ٿيندي آهي ۽ ان سان ڇا ٿيندو آهي هڪڙي اوور آل اسان جي سنڌ امپاورڊ ٿيندي پئي نظر ايندي آهي ۽ ائين ئي اڄ جو جيڪو خاص ڏينهن آهي جيڪا اڄ جي تاريخ آهي 24 جون آهي سا international day for women in diplomacy جي حوالي سان ورلڊ وائيڊ دنياوي سطح تي سيلبريٽ ڪئي وڃي ٿي ۽ ان جو اصل مقصد اهو آهي ته جينڊر ايڪوالٽي کي پروموٽ ڪرڻ ۽ امپاورمينٽ کي وومين امپاورمينٽ کي پروموٽ ڪرڻ ته انسان ظاهر آهي عورت جو ڪردار تاريخي رهيو آهي ڊپلوميسي ۾ ۽ ان ۾ ڪافي اهڙيون عورتون آهن جن پنهنجو پاڻ مڃرايو آهي سو اهي تاريخي ڪردار جيڪي آهن هميشه پنهنجو پاڻ ۾ وڏي هڪڙي انهن جي اهميت آهي، ويليو آهي پر انفارچونيٽلي نظرانداز ٿي رهندا آهن ۽ ان کي نظرانداز ڪيو ويو آهي. اهو ويليو انهن کي نه ملي آهي. اها جيڪا ڄاڻ آهي، مقصد جيڪو آهي ان شيء کي نگليڪٽ ڪيو ويو آهي ته ان شيء کي جيڪو آهي سمجهڻ ڏاڍو ضروري آهي ته جيڪي اهي ڪردار آهن اهي پنهنجي پاڻ ۾ هڪڙي وڏي سکيا آهن. انسان گهڻو ڪجهه ٿو سکي، گهڻو ڪجهه انسپريشنل پرسنالٽيز هونديون آهن. ۽ انهن ۾ وري خاص طور تي جڏهن اهي عورتون ٿيون ٿين ۽ سنڌي نياڻيون ٿيون جڏهن اڳتي وڌن پنهنجو پاڻ کي مڃرائن ٿيون دنيا ۾ ته ڏاڍي خوشي ٿيندي آهي ۽ اسان جو جيڪو هي پليٽ فارم آهي جيڪا سنڌ ٽي وي جي سڄي سٿ جي اها ڪوشش هوندي آهي ڪاوشون هونديون آهيون ته اسان توهان سان جيڪو ڳالهايون توهان تائين جيڪو به ڪانٽينٽ پهچايون اهو ڪانٽينٽ ڪوالٽيء جو هجي گهٽ ڳالهه هجي ٽو the point ڳالهه ڪجي پر ڪوالٽي ڪانٽينٽ هجي اهو ڏاڍو ضروري آهي. ۽ اڄ جي ڏينهن تي هر ان نياڻيء کي مان ياد ڪندس ۽ مان چاهيندس ته ان کي مان ڪانگريچوليٽ ڪيان، مبارڪون ڏيان ۽ وري اهي نياڻيون جيڪي پنهنجي ڪا مقصد جي تحت ڪا ڪوشش ڪري رهيون آهن ۽ ان جاکوڙ ۾ اڃا هلن ٿيون پيون، ان پراسيس ۾ آهن ته انهن کي مان ضرور همٿائيندس ته ضرور توهان جيڪو آهي پنهنجي ڪم کي جاري رکو، پنهنجي پاڻ تي محنت ڪيو. ۽ ڪريئر وائيز ڪا جاب ٿا ڪيو، ڪو اهڙو توهان جو مقصد آهي، ڪو بزنس سيٽ اپ ٺاهڻ جو مقصد آهي ته ضرور ان تي فوڪس ڪيو ۽ ڪڏهن به پنهنجي فوڪس کان هيڏي هوڏي نه ٿجو ڇو ته اهي جيڪي ڪردار آهن نه اهي اسان جي اصل سڃاڻپ هوندا آهن. ۽ ويمن جو جيڪو ڪردار آهي ڊپلوميسيء ۾ international day for women in diplomacy جڏهن ذڪر ڪجي ٿو ته شهيد بينظير ڀٽو صاحبه کي ياد ڪرڻ ته ناانصافي آهي ڇو ته تمام گهڻين نياڻين جو ۽ مان سمجهندس سنڌ جي هر نياڻيء جي لاء رول ماڊل اهي رهيون آهن ۽ انهن جي جيڪا شخصيت آهي جيڪا ان مان انسپريشن حاصل ڪئي آهي چاهي مرد هجي يا عورت هجي انهن کي ان مان ڏاڍي انسپريشنل حاصل انسپريشن حاصل ڪئي آهي سو هي اهي ڪردار آهن ناظرين انهن تي اڳتي به ڳالهائبو ۽ جڏهن ڳالهائبو آهي خوبصورت ماڻهن جو ذڪر ڪبو آهي انهن جي ڪردارن جو ذڪر ڪبو آهي ته ظاهر آهي انسان جي ڪوشش هوندي آهي ته ڪجهه ان مان سکي وٺجي ۽ اڳتي به سکنداسين ۽ توهان به جڏهن اسان کي ڪال ڪيو ته ضرور اسان کي ٻڌايو ته توهان ان باري ۾ ڇا ٿا سوچو ۽ جڏهن مهمان به ايندا آهن اسان جي ظاهر آهي ساهي کان پوء مهمان ايندا آهن ساهي وٺبي آهي پر هي سڀ جيڪي مرحلا آهن سلسلا آهن اسان جو پروگرام آهي توهان جي ۽ اسان جي ملاقات آهي ۽ خوبصورت مهمانن سان ڪچهري آهي سو تعاون هوندو آهي جي F S builders and developers جو. جي F S builders and developers آسان مهينن جي قسطن ۾ پلاٽ آفر ڪن ٿا 35 لکن وارو پلاٽ صرف 26 لکن ۾ ٿا آفر ڪن سو بهترين انهن جي اسڪيم آهي اگر توهان کي پلاٽ وٺڻو آهي ۽ سيٽل ٿيڻو آهي ته جي F S builders and developers کي ڪانٽيڪٽ ڪندا، ڪانٽيڪٽ ڊيٽيل انهن جون توهان کي اسڪرين تي نظر اينديون هونديون. سو ناظرين هاڻي ڇا آهي ته ڳالهيون ڪري ويٺا آهيون وڏيون وڏيون، هاڻي مهمان ايندا ۽ مهمانن سان جڏهن ڪنداسين خوبصورت ڪچهري ته توهان کي لڳندو ته واقعي ۾ اهي ڳالهيون صرف ڪرڻ جون نه هونديون آهن، اسان جي سامهون مثال آهن. اسان جڏهن ڳالهائڻ تي ايندا آهيون ته اهڙا تاريخي ڪردار آهن اسان وٽ، ان مان اسان گهڻو ڪجهه سکي ٿا سگهون ۽ اهڙن ئي ڪردارن مان جيئن اڪثر مان چاهيندي آهيان ته انسان جي سيليبريشن ان جي حياتيء ۾ ڪرڻ گهرجي. اڪثر انسان جڏهن اسان سان وڇڙجي ويندو آهي ته اسان ٽربيوٽس ڏيندا آهيون ته ڀاء وڏو فنڪار هو، وڏي هڪ پرسنالٽي. پر ڪجهه ماڻهو اهڙا هوندا آهن جيڪي مطلب اسان سان گڏ آهن ۽ اثاثو آهن سنڌ جا ۽ انهن کي اپريشيٽ ڪرڻ تمام گهڻو ضروري آهي ۽ انهن مان ئي هڪڙو اسان جي سيٽ جو اسان جي گهر جو ڀاتي آهي بادل راهي صاحب بهترين سنڌي موسيقار ڪمپوزيشن به انهن جون لاجواب هونديون آهن بادل راهي صاحب. السلام عليڪم عيد کان پوء ملون ٿا عيد مبارڪ آهي اسان جي به عيد جي ڏهاڙي تي ته اسان هياسين گڏ پر ڇا آهي ته وري وچ تي موڪلون ٿي ويون ڏاڍيون اسان ظاهر آهي اسان جو به ته حق آهي نه ٿورو ماڻهو رليڪس ٿي ڪري پر توهان کي ڏاڍو اسان مس ڪيوسين ڏسندڙن به توهان کي ضرور مس ڪيو هوندو ۽ اڄ توهان جون ڪمپوزيشنس ٻڌڻ کان ملنديون پوء انهن موڪلن ۾ لڳي ٿو ڪي نوان شاهڪار آهن آيا آهن نه نيون تخليقون نيون ڪمپوزيشنس. ها وري اتي ڳوٺ وارا جيڪي آهن جيڪي اسين هتي ماڻهن کي ٻڌايون ٿا هتي وري ٻڌڻي ٿي پوي هنن جي. ها زبردست بهترين بهترين سو سائين بهترين ڪمپوزيشنس آهن موسيقي آهي سا به ٻڌنداسين پر وقت آهي سائي جو سائي ٿا وٺون سائي کان پوء حاضر ٿا ٿيون ۽ ڪنداسين بهترين مهمانن سان به ڪچهري، مهمانن جي به شموليت ٿيندي، سو ڪٿي نه وڃجو، ڏسندا رهو سلام سنڌ، ملون ٿا ننڍڙي سائي کان پوء. سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ. Welcome back ناظرين، بريڪ کان پوء حاضر آهيون ۽ زبردست پروگرام جي شروعات ٿي چڪي آهي، مهمانن اسان کي جوائن ڪري ورتو آهي ۽ ڪجهه به. وقت ضايع ڪرڻ کان اڳ ۾ هلون ٿا پنهنجن مهمانن جي طرف. مهمانن کي انٽروڊڪشن مان ضرور ڪرائيندي آهيان ۽ متعارف ڪرائڻ تمام ضروري آهي ڇو ته جيڪي ڏسندڙ آهن انهن کي خبر هجي ته اڄ ڪهڙي ڪهڙي فيلڊ سان وابسته مهمان جيڪي آهن اسان جي پروگرام ۾ آهن ۽ انهن سان ڪهڙيون ڪچهريون ڪبيون. سو زبردست قسم جا مهمان آهن ايڊووڪيٽ صاحب آهن هائي ڪورٽ جا ايڊووڪيٽ آهن جاويد علي ڪلهوڙو صاحب اهي انهن کي welcome ٿا ڪيون اسان جي پروگرام ۾. اڳ ۾ به اچي چڪا آهن اسان جي پروگرام ۾ بهترين اسان انهن سان ڪچهري ڪئي سين اڄ به وري هڪڙي نئين طريقي سان نون ٽاپڪس تي ڳالهائبو سو welcome ٿا ڪيون جاويد welcome ڪيون ٿا ڀليڪار توهان کي and good to see you again. Thank you same here. ۽ Javed سان گڏو گڏ اسان کي جن جوائن ڪيو آهي سي ايجوڪيشنسٽ آهن سيد شهزاد اختر آهن peak private school association of Sindh جا جيڪي سي اي او آهن ۽ پريزيڊنٽ آهن پرائيويٽ ايجوڪيشن جي حوالي سان پنهنجو پاڻ کي سوسائٽي ۾ ڏاڍو بهترين طريقي بهترين نموني ڪانٽريبيوٽ ڪن ٿا پيا welcome ٿا ڪيون ۽ شهزاد صاحب کي سر welcome ڪرتي هين آپ ڪو بهت شڪريه بهت خوشي هئي آپ ڪو هماري پروگرام ۾ هماري سيٽ پي ديک ڪر اور زبردست اڃا اڳتي به ڪچهري ڪبي سر سان ان سان گڏو گڏ جيئن ته مان انٽروڊڪشن ۾ اڳ ۾ به چيو ته ويمن جو هڪڙو رول آهي ڊپلوميسيء ۾ ۽ عورتون جڏهن امپاورمينٽ جي طرف اچي ٿيون وڃن ۽ امپاور ٿي ٿيون وڃن ۽ پنهنجي پاڻ کي سوسائٽي ۾ ڪنهن نه ڪنهن طريقي سان ڪنٽريبيوٽ ڪنديون آهن ته پوء وري اهي ڇا آهي ته سوسائٽيء جو هڪڙو رسپانسبل سٽيزن ٿي وينديون آهن ۽ اهي رسپانسبلٽيز ان جي مٿان ائين اچي وينديون آهن ته توهان جيڪو به ڪم ٿا ڪيو، ڇو ته هاڻي هڪڙي سڃاڻپ ٿي وئي آهي نه. اڳ ۾ ته عورت هوندي هئي گهر ۾، هاڻي جيئن ٻاهر ٿي نڪري سوسائٽيء ۾ ڪو ڪم ٿي ڪري چاهي ڪنهن به فيلڊ سان هجي ته اها هڪڙي ان جي رسپانسبلٽي آهي، اها ان جي ڪلهن تي اچي ويندي آهي ۽ ان رسپانسبلٽي کي بخوبي سرانجام به ڏينديون آهن. سو ڏاڍيون محنتي هارڊ ورڪنگ خاتون ۽ ليڊي آهن جيڪي اسان کي انهن جوائن ڪيو آهي ۽ بهترين زبردست پرسنالٽي آهي انهن جي ۽ ميڊيا جي فيلڊ سان وابسته آهن، ايڪٽر آهي، ماڊل آهي ۽ ڏاڍو اڃا به فري لانس به گهڻو ڪجهه ڪم ڪري رهي آهي، ملٽي ٽاسڪر هڪڙي خاتون آهي. سو صبا پٽيل ان کي welcome ٿا ڪيون. السلام عليڪم صبا. وعليڪم السلام. کيا حال هي آپ ڪي؟ مين ٺيڪ هون آپ بتائين ڪيسي هين؟ مين ٺيڪ ٺاڪ اور بهت you look so gorgeous today. Thank you. اور عيد سي واپس آئي هين هم لوگ تو آپ ڪو ديک ڪر لگ رها هي جيسي عيد والا ماحول هي جيسي آج عيد هي هماري. ڪي ابي عيد ختم نهي هوئي هي ميري. ابي ختم نهي هوئي هي نا عورتون ڪي عيد تو چلتي رهتي هي. وو چلتي رهتي هي. بهت اڇي. سو بهترين پروگرام آهي ناظرين زبردست مهمانن جوائن ڪيو آهي ۽ گفتگو ڪنداسين گفتگو جو آغاز ڪنداسين جاويد سان. سو جاويد توهان ٻڌايو ته جيئن اڳ ۾ به توهان اسان جي پروگرام ۾ آيا هو ۽ هينئر به آيا آهيو ته اڄ جي حوالي سان ڇا ڪجهه خاص توهان شيئر ڪرڻ چاهيندؤ ڇو ته انٽرنيشنل ڊي آهي جيڪو ويمين ان ڊپلوميسي ۾ جيڪو آهي ان حوالي سان سيليبريٽ ڪيو وڃي ٿو. سو هي جيڪي ڪردار آهن عورتن جا سنڌي نياڻين جا توهان ته اڃا هن کي ويجهڙائپ سان ڏسو ٿا پيا ۽ توهان جون ڪافي اهڙيون ڪليگس به هونديون اسان جون سنڌي نياڻيون جيڪي ايڊووڪيسيء ۾ توهان سان گڏ آهن سو ڇا چوڻ چاهيندؤ اهڙين عورتن کي اهڙين نياڻين کي امپاورڊ سنڌ کي امپاورڊ عورتن کي ڏسي ڪري ڇا فيل ٿيندو آهي توهان کي؟ Thank you باخ توهان مون کي موقعو ڏنو ۽ thank you Sindh T V ٿورو دير سهي سڀني سڄڻن کي عيد جون مبارڪون هجن. ڏٺو وڃي ته انسان جي جيڪا تاريخ آهي اها خوبصورت ۽ رنگين واقعن سان ڀريل آهي. جٿي جٿي مردن جا ڪردار تمام مٿي نظر اچن ٿا ان سان گڏوگڏ جيڪو آهي انهن مردن کي ڪک ۾ جنم ڏيڻ واريون اهي عورتون ئي آهن. نيپولين هل لکي ٿو ته توهان مون کي پڙهيل لکيل عورت ڏيو آئون توهان کي پڙهيل لکيل ۽ ڪامياب قوم ڏيڻ جو واعدو ٿو ڪيان ته آئون سمجهان ٿو ته عورت جيڪو آهي هڪڙو وڏو انقلاب آهي، عورت هڪڙي وڏي ممتاء آهي، عورت جي ان مرتبي کي اڃا تائين ڪير سمجهي نه سگهيو آهي، عورت خدائي روپ رکي ٿي، عورت وٽ هزارين هڪڙا خوبصورت جيڪي آهن صفاتي ايٽريبيوٽس ۽ صفاتي جيڪي آهن صورتون ٿين ٿيون. ته ڊپلوميسي جي حوالي سان جيڪو جيئن جيئن انسان ترقي ڪندو ويو ته عورتن کي به انٽرنيشنل ليول تي ڊپلوميٽڪ چيو ويندو آهي سفارتڪاري کي ته سفارتڪاري ۾ عورتن جو ڪردار ڪيئن آهي اسان پاڪستان ۾ جيڪڏهن ڏٺو وڃي ته I think محترمه بينظير ڀٽو ۽ ان سان گڏوگڏ ٻيون ڪافي ليڊيز پويان اچي چڪيون آهن جيڪي ان ڪم تي سرانجام پنهنجون خدمتون ڪري چڪيون آهن پر محترمه Benazir Bhutto she is not only the example جيڪا آهي صرف پاڪستان جي عورتن جي لاء هو اهڙي هڪ عورت هن ڌرتي مان هن جنم ورتو جو پوري ڪائنات جون جيڪي به عورتون آهن انهن مان هڪڙي ڳاٽ کنيون بيٺي آهي. گلوبلي عورتن کي انسپائر ڪيو آهي بينظير ڀٽو صاحب. محترمه جي جيڪا پرسنالٽي آهي نه صرف سنڌ نه صرف پاڪستان پر سڄي دنيا ۾ عالمي سطح تي جيڪا انهن جي سڃاڻپ آهي اڄ به انهن جو جيڪي به مورلز آهن جيڪي پرنسپلز آهن انهن کي مطلب ڏٺو وڃي ٿو ٻڌو وڃي ٿو ۽ ڪيترو انسپائر ٿيون ڪن. اپارٽ فرام جيڪو اسان جو پوليٽيڪل بيڪ گرائونڊ آهي ته محترمه جيڪا هئي هو هڪ سٺي بيڪ گرائونڊ سان تعلق رکي پئي هن جو جيڪو ٽوٽلي ڪنسنس هئا اهي انسان ذات ۽ اسان جي جيڪي ڌرتي جا جيڪي مجبور ۽ لاچار ماڻهو آهن امڙيون آهن انهن سان گڏو گڏ هيو ته محترمه بينظير ڀٽو پنهنجي زندگي ٿوري يا جيڪا به اسان ڪڏهن ڪڏهن نه هروڀرو ڪو ماڻهو بس ٽائيم پيو ضايع ڪندو آهي پر محترمه بينظير ڀٽو جو هڪ منٽ به آئون سمجهان پيو هن پنهنجي هڪ سٺي طريقي فل ڊيڊيڪيشن سان انهن پنهنجو ڪردار ادا ڪيو ڏاڍي سٺي ڳالهه آهي ان تي اڳتي اينداسين ۽ صبا جي طرف سان صبا آج ڪي حوالي سي جيسي 24 جون هي سو ورلڊ انٽرنيشنل ڊي هي فار ويمن ان ڊپلوميسي اس حوالي سي بات ڪي جاويد ني بهت اڇا ذڪر ڪيا محترمه بينظير ڀٽو هميشه رول ماڊل رهي هين اور جب بهي امپاورڊ عورت ڪي بات آتي هي تو ان ڪا نام آتا هي تو ظاهر هي آپ بينگ ا ليڊي ميڊيا ڪي فيلڊ سي وابسته هين اور آپ ظاهر هي نڪلي هين ڪيا سوچ ڪي نڪلي هونگي ڪس ڪس سي انسپائر هين اور آپ ڪي انسپريشنل پرسنالٽي ايسي ڪون سي خاتون هي جن ڪو ديک ڪر آپ انسپائر هوتي هين. پاڪستان ۾ تو ايسي ڪافي وومين هين جن سي هم انسپائر هين ڪي ان ڪا بهي نام هي ان ڪا بهي نام هي مگر بينظير ڀٽو ڪا انهون ني جو نام ليا. वो बहुत बेस्ट हैं। एक फ़ातिमा अली जिन्ना, बिल्कुल, उनका भी नाम एक बहुत आगे है कि उन्होंने पाकिस्तान के लिए बहुत जद्दोजहद की। और लेडीज़ तो वैसे ही बहुत बड़ी मुश्किलों से, बड़ी परेशानियों से निकलती हैं और उनका कुछ करना तो बहुत ज़्यादा मायने रखता है। अच्छा, क्या मुश्किलात आप ये बताएं, जैसे आपने बोला बहुत मुश्किलात है, तो आप जब से फील्ड में आई हैं आपको सबसे बड़ी कौन सी रुकावट, कौन सी ऐसी मुश्किल है जो पेश आती है और आपको लगता है कि आने वाली जो बच्चियां हैं अगर आगे बढ़ रही हैं तो उनको इन चीज़ों का ख्याल रखना चाहिए? स्पेशली सबसे पहले तो हमारा अपना माशरा है और मैं ये बोलूँगी कि कुछ मतलब माहौल ऐसा है कि लेडीज़ को आगे बढ़ने नहीं देते, फिर घर वाले भी थोड़ी रोक टोक करते, फिर बाहर भी कुछ माहौल ऐसा होता है कि आपको बड़ा मसला होता है कि आप बाहर निकलते हैं। क्या तो है वाकई में ये सच है कि बिल्कुल आप ऐसा ही निकलो है। तो रुकावटें पे लोग जानबूझकर भी पैदा करते हैं, जानबूझ के औरत करते के हैं। खास तौर पर स्पेशली, और मतलब अलग अलग तरीके, मतलब आप अपने मसले से भी निकले, मीडिया के हवाले से नहीं, कोई आपको वैसे भी ज़ाती कोई प्रॉब्लम है तो वहाँ पे आपको पुलिस के पास जाना पड़ जाए या हॉस्पिटल जाना पड़ जाए तो लेडीज़ देख के वैसे ही वो ज़्यादा ही घुमाना शुरू कर देते हैं। टाइम वेस्ट करना शुरू कर देते हैं कि लेडीज़ हैं, इनको समझ में नहीं आएगा। इवन कि आप गाड़ी भी चला रहे हो, रोड पे कोई भी गलती होगी तो सब कहते हैं इन लेडीज़ की ही गलती होगी, ये ट्रैफिक में गलत आके फंस गई हैं, या जेंट्स हजरात सारे उनको ही टारगेट करते हैं। तो जाहिर सी बात है हर फील्ड में यही है कि लेडीज़ को ज़्यादा टारगेट बनाया जाता है, वो बड़ी मुश्किलों से आगे आती हैं और जो लेडीज़ आगे आ जाती हैं और जिनका एक नाम है, मैं कहती हूँ उनके लिए बहुत बहुत ख़ास एक तकरीब होनी चाहिए कि वो बड़ी मुश्किल से, बहुत हार्ड वर्कर, बहुत मेहनत करके, बहुत स्ट्रगल करके घर में, महल्ले में, हर जगह से निकल के वो फिर आगे आती हैं। सही। और मेहनती तो होती वैसे लेडीज़ मर्द हजरात से ज़्यादा होती हैं, मैं ये कहूँगी। अगर मैं कुछ ऐड करता चलूं। अच्छा हाँ जी, आपकी आप तरफ जरूर ऐड आएंगे। करें। नहीं, जावेद की तरफ आएंगे, लेकिन उससे पहले हम जाएंगे शहजाद अख्तर साहब की तरफ, क्योंकि वो एजुकेशनिस्ट हैं और उनसे पूछेंगे, क्योंकि उन्होंने अपना एक वो जावेद ने दे दिया ना अपना वो वकील, आपने अपना वकीलाना एक opinion दे राय दिया, अपनी दे एक दी है, मैंने अपनी आपने राय दे अपने दी। हिसाब से ली है। अच्छा, इनसे पूछूंगी मैं, सर आप बताएं, आप बीइंग एजुकेशनिस्ट अपने आप को सर्व कर रहे हैं सोसाइटी में, प्राइवेट स्कूलिंग, एजुकेशन सिस्टम, इन सब पे जो है आप जाहिर है इन सब से आपकी ये रोज़मर्रा की ज़िंदगी से डायरेक्टली आप कनेक्टेड हैं, तो इसमें आप को इस हवाले से आप क्या कहना चाहेंगे कि हमारी जो हम सोसाइटी को कहते हैं कि भाई तालीम बहुत ज़रूरी है, तरबियत बहुत ज़रूरी है और कहीं ना कहीं बेहतरी भी है, लोग कर रहे हैं, आप जैसे लोग अपना जो है वो इस इदारे में, इस तालीम और एजुकेशन में सर्व कर रहे हैं अपने आप को अलग अलग तरीके से, नए नए तरीके से, तो लेकिन फिर भी क्या ऐसी वजह है कि वो इक्वलिटी नहीं आ पा रही है, जेंडर इक्वलिटी नहीं आ पा रही है और हम दुनिया को कम्पीट करने में अभी भी बहुत पीछे हैं? देखिए, अब सबसे पहले तो मैं आपको बताऊं कि हाँ, औरत का जो बेहतरीन मुकाम था वो तो 14 साल पहले हमारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो दे दिया, मेरे ख्याल से पूरी कायनात में इससे बेहतर कभी भी औरत का मुकाम नहीं दिया गया। माँ की सूरत में जन्नत कदमों में रख दी, बेहतरीन शरीक हयात के लिए बेगम का वो दे दिया। बेटियाँ आप देखें, लाजिम बात है जिन जिन के घरों में हैं वो जानते हैं, मैं जानता हूँ कि मतलब उनकी ज़िंदगी से ही सब कुछ दारोमदार चल रहा होता है। बहनें वो एक खूबसूरत रिश्ता दे दिया। अब जब हम इन रिश्तों से अच्छे तरीके से इनको पहचानते हैं और इनको पहचानने की कोशिश करते हैं और एहसास को पहचानने की कोशिश करते हैं, तो फिर कभी भी हम गलत नहीं हो सकते। लेकिन जब ख़वातीन अपनी हुदूद को क्रॉस करती हैं तो लाज़मी बात है वहाँ क्या पे है वो हुदूद, क्या है ख़वातीन? हुदूद दरअसल एक वो ज़ाब्ता हयात है कि जो अल्लाह ताला ने औरत को और मर्द को अपनी अपनी ज़िंदगी में गुजारने का एक तरीका बता दिया है। ठीक है। अब उस तरीके से जब भी कोई बाहर निकलेगा, मैं निकलूंगा, लाज़मी बात है मैं भी शैतानियत के उसमें दर्जे पे होऊंगा, खातून निकलेंगी वो भी शैतानियत के दर्जे में होंगी, तो ये तो हमें रास्ता ये बहुत बता अच्छी दिया आपने गया। बात की है, क्योंकि जब रास्ता हम बता दिया गया। इक्वालिटी की बात करते हैं ना, तो इक्वालिटी मींस इक्वालिटी, कोई फिर ये नहीं होगा कि औरत गलत करेगी तो उस पर पर्दा डाल दिया जाएगा क्योंकि वो औरत है तो उसके बारे में नहीं बात। भाई गलत बात तो गलत है, अब औरत करे या मर्द करे। और इसी तरह अच्छी बात भी अच्छी है, जैसे हम मर्द को किसी अच्छे किरदार के लिए अप्रिशिएट करते हैं तो औरत को भी करना चाहिए। बहुत अच्छी बात है। इस पर ऐं ज़बरदस्त जेको आहे सो हीअ कचहरी आहे ऐं इन कचहरीअ ते अॻिते बि वधंदासीं, पर बादल राय साहिब जी तरफ़ था हलूं। बादल राय साहिब, कहिड़ो कलाम तव्हांजो कलाम बि भला इन टॉपिक सां आहे की न, उहो वरी कुझु ॿियो ई आहे, तव्हां कुझु ॿियो तयारु करे आया आहियो? अच्छा, उहो बि आहे, उहो अॻिते ॿुधाईंदो। एंड में ॿुधाईंदासीं। हलो, बिस्मिल्लाह कयो, छा था ॿुधायो? अब एक सॉन्ग होगा। आए जो ईद बंजी। تنهنجو بي محرم ڪو نه هو. هاڻ ڪو انتظار ڀي ناهي، هاڻ ڪو انتظار ڀي ناهي، دل کي پوءِ ڇو قرار ڀي ناهي، دل کي پوءِ ڇو قرار ڀي ناهي، هاڻ ڪو انتظار ڀي ناهي. ان سوا ڇو لڳان ٿو اڻ پورو، ان سوا ڇو لڳان ٿو اڻ پورو، ان سوا ڇو لڳان ٿو اڻ پورو، منهنجو جنهن تي مدار ڀي ناهي، منهنجو جنهن تي مدار ڀي ناهي، هاڻ ڪو انتظار ڀي ناهي، دل کي پوءِ ڇو قرار ڀي ناهي، هاڻ ڪو انتظار ڀي ناهي. وهم دل مان نه ويو وڇوڙي جو، وهم دل مان نه ويو وڇوڙي جو، وهم دل مان نه ويو وڇوڙي جو، هونئن ته هو مون کان ڌار ڀي ناهي، هونئن ته هو مون کان ڌار ڀي ناهي، هاڻ ڪو انتظار ڀي ناهي. هو جي آڪاش اڳوڻو ناهي، هو جي آڪاش اڳوڻو ناهي، هو جي آڪاش اڳوڻو ناهي، پنهنجي هن تي ميار ڀي ناهي، پنهنجي هن تي ميار ڀي ناهي، هاڻ ڪو انتظار ڀي ناهي، دل کي پوءِ ڇو قرار ڀي ناهي، هاڻ ڪو انتظار ڀي ناهي. वाह वाह वाह, जबरदस्त बेहतरीन कलाम। زبردست شاعري به آهي ۽ ڪمپوزيشن به ڏاڍي بهترين هئي. ناظرين سائي وٺون ٿا، سائي کان پوء وري حاضر ٿيون ٿا ۽ بهترين مهمانن سان ڪنداسين خوبصورت ڪچهري. ڏسندا رهو سلام سنڌ، ملون ٿا ننڍڙي سائي کان پوء. سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ. Welcome back ناظرين، بريڪ کان پوء حاضر آهيون ۽ بهترين جيڪو آ ڪچهري هلي پئي مهمانن سان. زبردست ڪلام ٻڌوسين بادل رائي صاحب جو ۽ جيڪي به ڳالهيون اسان ڪيون پيا ظاهر آ توهان جڏهن اسان کي ڪال ڪندا آهيو ۽ اسان جي ڪوشش هوندي آ ته اسان توهان جي ڪالز کي شامل ڪيون پروگرام ۾ ته جيڪي ڪيوريز هن ڪي سوال آهن توهان پڇڻ چاهيو ٿا ته اهي توهان ضرور پڇي ٿا سگهو ۽ ضرور ڪال ڪيو ۽ welcome ڪندا آهيون اسان هميشه وانگيان توهان کي ڇو ته توهان به اسان جا گهر ڀاتي هوندا آهيو گهر ڀاتين وانگيان ئي پروگرام آهي ۽ سڄي سنڌ ۾ ڇا سڄي دنيا ۾ out of the Pakistan abroad ۾ به ڪافي اسان جا سنڌي جيڪي ويٺا آهن سي اسان جو پروگرام ڏسندا آهن ۽ اسان کي فيڊ بيڪ ڏيندا آهن جن جيڪا اسان جي لاء ڏاڍي معنيٰ رکندي آهي امپورٽنس هوندي آهي سو هي سڀ جيڪي ڪوششون آهن توهان جي لاء آهن ڏسندڙن جي لاء آهن ۽ سر آپ ڪي طرف آئين گي بہت ایک اچھی بات پہلے بھی آپ نے یہ کی ہے کہ اچھا جس جب ہم ایجوکیشن کی بات کرتے ہیں تعلیم کی بات کرتے ہیں سوسائٹی کا جو اپنی شعوری اصلاح ہے اس کی ہم بات کرتے ہیں کہ اس میں بہتری آنی چاہیے تو سب سے زیادہ کردار تعلیم کا تو ہے لیکن اس کے علاوہ آپ کیا سمجھتے ہیں کہ لوگوں کے انسانی رویے جو ہیں کس طریقے سے ان میں بہتری آ سکتی ہے؟ دیکھیں کہتے ہیں تعلیم کے ساتھ جملہ ساتھ لگا ہوتا ہے تربیت، تعلیم و تربیت، لیکن پچھلے چند عرصے سے ہم یہ دیکھ رہے ہیں کہ بچوں کو ہم نے فوبیا میں لگا دیا پرسنٹیج کی، تو وہ تربیت والا عنصر ایک ریس ہے، کمپٹیشن ہے جس میں چل رہے ہیں۔ اب اگر وہ بچے شروع میں ماں کی گود جو ہے وہ بہترین درسگاہ ہے کسی بھی بچے کی، اب وہ جیسے بھائی نے کہا نا کہ اچھی پڑھی لکھی مائیں دیں تو میں اچھی نسلیں دے دیتا ہوں وہاں پہ، تو یقینی طور پر وہ اچھے معاشرے اسی وقت بنتے ہیں جب ماں کا کردار بڑا اہم ہے اس میں، اور کیونکہ فادر جا رہا ہے وہ اس کی ضروریات کو پورا کر رہا ہے، ماں گھر میں دیکھ رہی ہے بچے کو لک آفٹر کر رہی ہے، وہ پڑھتا ہوا بھی دیکھ رہی ہے، اسے پڑھا بھی رہی ہے، اسے سمجھا بھی رہی ہے، زیادہ ٹائم ماں کے ساتھ ماں کے ساتھ تھا۔ لیکن آپ دیکھیں جب سے موبائل آیا تو وہ مائیں ذرا دور ہو گئیں۔ اب آپ دیکھیں اس وقت جو ہے وہ مطلب بچہ اگر سیریلیک کھا رہا ہے تو وہ موبائل میں کارٹون پکچر دیکھ رہے ہیں، ماں سے دور کر دیا، ماں نے اپنے آپ سے دور کر دیا، جس کی وجہ سے تربیت کا عنصر جو ہے وہ کم ہوا، بچے ہائپر ہو رہے ہیں۔ آپ دیکھیں پہلے کے بچے پرسکون ہوتے تھے، ابھی چند ہوتے تھے ذرا ہائپر ہوتے تھے، لیکن ابھی اس وقت میجورٹی ہم جب ہم لازمی آتے ہیں نرسری اور یہ پریپس کی کلاسوں میں دیکھتے ہیں، وہاں سے ویو لیتے ہیں، تو یہ موبائل نے ہی سب کچھ کیا، لیکن یہ کیا کیونکہ ہم نے ان بچوں کو اس کا عادی بنا دیا۔ اب وہ بچہ ابھی بہت چھوٹا سا ہے، ہم اسے موبائل لگا کے دیتے ہیں، یہ نہ کیجیے، کیونکہ جب آپ یہ کریں گے تو یقیناً وہ کتابوں سے دور ہو جائے گا، ماں سے دور ہو رہا ہے، وہ اسکول سے دور ہو رہا ہے، یعنی کہ رات میں وہ بہت دیر تک بچے سے استعمال کرتے ہیں اور پیرنٹس انہیں دیے رکھتے ہیں۔ جب وہ صبح بچے آتے ہیں، آپ یقین کریں کہ اس میں سے 50% بچے تو سو رہے ہوتے ہیں اسکول میں۔ تو جب ہم اس روٹین پر آئیں گے تو نہ اچھی تعلیم دے سکیں گے، اور جو ماں کا ایک کردار تھا وہ بہت پیچھے چلا جائے گا۔ پہلے دادا دادی کے ساتھ بیٹھتے تھے، لیکن ہمارے یہاں بھی وہ کلچر باہر کا آتا جا رہا ہے کہ وہ شادی ہو تو وہ کپل الگ ہی ہو جائے، الگ ہو جائے، پرائیویسی چاہیے۔ اب تو ہماری اب تو ینگ جنریشن کے جو ہمارے نئے کپل ہیں نا، اب ان کو پرائیویسی میں بھی سکون نہیں ہے۔ تب وہ پرائیویسی میں ہو کہ دادا نانی نانا نانی سے دور کر دیا۔ اب اس میں یہ ہوتا تھا کہ وہ دادا دادی بیٹھے ہوئے ہیں تو وہ اپنی سٹوریز شیئر کرتے تھے، بچے کو سناتے تھے، وہ شعر بھی بڑا اچھا لگتا تھا جنگل کا، وہ پریاں بھی اچھی لگتی تھیں، وہ پریاں اور یہ تو سب چلی گئی نا۔ اب کیا رہ گیا آپ کے پاس؟ موبائل۔ موبائل میں آپ بس وہ اصل میں ماں باپ کو بھی ٹائم ملتا تھا کہ دادی دیکھ رہی ہیں، دادا، اب وہ پورا ماں کے اوپر ہوتا ہے، ماں سوچتی ہے گھر کا کام کروں، موبائل پکڑا دیتی ہے۔ بچے کو ایزی کرنے کے لیے کہ مطلب میں اپنا ٹائم ایزی کر لوں وہاں پہ۔ تو یہ جو یہ اب وہ دور آ گیا سر کہ اب وہ ساری پریاں لوگ موبائل میں ڈھونڈ رہے ہیں، پریاں موبائل میں وہ چلی گئی، وائی فائی کے تھرو آتی ہیں، کچھ ٹی وی اسکرین پہ آ جاتی ہیں، جیسے صبا آ گئی ہیں، پریاں اسٹیج پہ آ گئی ہیں۔ تو وہ مسئلہ یہ رہا کہ وہ جو مائیں تھیں، اچھی مائیں تھیں، وہ معاشرے سے ہٹتی جا رہی ہیں۔ یہ ایک بہت بڑا المیہ ہے ہمارے لیے، جبکہ ہمارے ہاں جو یورپ کنٹریز ہیں وہاں خاندان کا سسٹم نہیں ہے۔ یہ ہمارا بہترین، ہمارے پاکستان میں بر صغیر میں یہ بہترین ایک جو خاندانی نظام ہے، آپ دیکھیں یہ بہت زبردست ہے۔ وہاں اب اس کی وہ ہو رہی ہے کہ وہ اپنانا چاہتے ہیں اس کو، और हमारे यहाँ और हम उनका उसको उल्टा कल्चर की तरफ लेके जा हाँ, रहे हैं। एक ये बहुत ज़बरदस्त बात तो आपने की। यकीनी तौर पर अगर हम अपने, जो मैंने पहले ही कहा था कि जो चीज़ें हमें दे दी गई हैं, अगर हम उनके मुताबिक अमल दरामद करें तो एजुकेशन भी बहुत अच्छी होगी। हम एजुकेशन में बहुत आगे हैं। हमारे पास जो कुरान रखा हुआ है उसको रिसर्च कर करके तो ये नासा वाले आगे बढ़ गए, उसको ही रिसर्च करके दूसरे लोग जो है वो चांद पे घर बना रहे हैं। अब इस वक्त आप जो है वो हम ज़मीन पे नहीं बना पा रहे घर। हनीमून पे हांगकांग और यहाँ जाते थे, अब चांद पे जाया करेंगे, चांद पे जाएंगे। तो अब हम अभी तक यहीं बैठे हुए हैं कि मतलब हमें करना क्या, हम तो इस चक्कर में कि सुबह लाइट कितने बजे आएगी, दोपहर में कितने बजे चली जाएगी, पानी किस वक्त आना है, गैस ये भी तो वैसे है तो सोशल हमारे इश्यूज हैं, उनसे हम चाहे हम तो नहीं निकल नहीं सकते। सब आप क्योंकि मीडिया फील्ड के सर आप की तरफ ज़रूर आते हैं हम दोबारा। अब मीडिया फील्ड, मीडिया का मैं समझती हूँ एक माशरे को शऊरी इस्लाह पर तरबियत करने में ना मीडिया का सबसे ज़्यादा मैं समझती हूँ बिल्कुल कि आप जो भी पोर्ट्रे कर रहे हैं वो आपकी सोसाइटी को पोर्ट्रे कर रहा है मीडिया। तो आप क्या समझती हैं कि इस तरीके जो किरदार हैं मीडिया में आप देखती हैं, तो कौन से ऐसे कोई चैलेंजिंग रोल प्ले आपने किए होंगे, कोई ऐसे प्रोजेक्ट्स आपने किए होंगे, तो आपको क्या लगता है कि सोसाइटी पे मीडिया का कितना असर है और ऐसा कौन सा कोई प्रोजेक्ट, कोई किरदार, कोई हमारे साथ आप शेयर करें कोई मेमोरी की। देखिए सोसाइटी पे तो सारा ही हमारा जो मीडिया है, और मुल्कों की तो मैं बात नहीं करूँगी, हमारा मीडिया जो है वो प्रैक्टिकली है। जो हमारे इश्यूज़ चल रहे हैं, जो हमारा माहौल चल रहा है, वो वही स्टोरीज़ दिखाते हैं जी, वही चीज़ बनाते हैं। ये नहीं दिखाते कि वो मिलियन बहुत ही अमीर और वो ख़ानदान की वो स्टोरीज़ ख़त्म नहीं हो रही। जो हमारे यहाँ गुर्बत चल रही है, लोकल मसले चल रहे हैं, बिजली पे, गुर्बत पे, परेशानी पे, औलाद पे, इसी पे ज़्यादातर ड्रामे होते हैं, इसी पे ज़्यादातर मूवीज़ बनती हैं। अच्छा, तो फिर ऐसा क्यों होता है कि अब अगर क्योंकि ड्रामे भी सोसाइटी से ही कहानियाँ बिल्कुल यहीं से उठाते हैं, तो फिर लोग ये क्यों कहते हैं कि ड्रामे बिगाड़ रहे हैं? वो भी तो कहानियाँ आप ही में से, माहौल ही यही चल रहा है कि भाई जैसे इन्होंने बोला, बड़ी अच्छी बात करी कि जो हमारे नबी ने हमें रास्ता दिया, अगर लेडीज़ उस पर चलें तो बहुत अच्छा है। अब लेडीज़ जब अपनी हुदूद ही छोड़ देती हैं और मर्द हजरात भी, तो फिर वो यही होता है जो मीडिया पे आजकल ड्रामे बना रहे हैं कि वो इनकी वाइफ है, वो उनको पसंद कर रहे हैं, मतलब इस तरह की स्टोरी। ये जो हुदूद है ना, हाँ जी, जेंट्स और मेल के नहीं है, ये हुदूद इंसानियत के हैं। हाँ जी, एक बीइंग अ फर्द, अब उसी पे यहाँ ड्रामे बन रहे हैं क्योंकि सच्चाई यही है, सबको अपनी अपनी हदों में रहना चाहिए। बिल्कुल। तो वो अब ये होता है कि अब औरत पे बहुत आ जाती है कि भाई हमारी हद कौन सी है और मर्द की हद। हाँ जी, आप उस पे ना पड़े, आप बीइंग इंडिविजुअल अपनी कोई एक वो देख लें, मतलब एक दूसरे को टाइम नहीं दे रहे हैं, सब मोबाइल को टाइम दे रहे हैं, मोबाइल के अंदर ही मतलब फ्रेंड से बात हो रही है, वही बात आप हस्बैंड से कर लो, वाइफ से कर लो, नहीं वाइफ से बात नहीं होगी, वो बेचारी घर में तैयार नहीं हुई हुई, बच्चे संभाल रही है तो वो अच्छी नहीं लगती, और तो उस पर फिर फड्डे तो हो रहे कोई हैं। कैरेक्टर कोई चैलेंजिंग मिला है कभी आपको? तो इस किस्म का कोई कैरेक्टर ऐसा हो कि भाई आपने कहीं बड़ा मुश्किल था, हाँ, लेकिन मैंने प्ले किया, तो क्या है ऐसा कुछ? मेरी कोशिश ये है कि मुझे अच्छे से अच्छा करैक्टर मिले और ऐसा, और अभी तक फ़िलहाल मुझे ऐसा नहीं मिला है करैक्टर, और मैं चाहती हूँ कि इस तरह का मुझे मिले कि एक स्ट्रगल वुमेन, एक हार्ड वर्कर वुमेन दिखाई जाए। तो मुझे बड़ी ख्वाहिश नहीं है। तो किसको आप, फॉर एग्जांपल आपका ड्रीम प्रोजेक्ट क्या है, ऐसा कोई अगर देख रहा हो इस वक्त, क्या हाँ। पता, तो क्या चाहती हैं आपके, किस किस्म का? मैं चाहती हूँ कि एक लेडीज़ की बेसिक दिखाई जाए कि एक मुआशरे में से एक बच्ची लड़की कैसे बनी, फिर वो एक औरत कैसे बनी, उसने कितनी स्ट्रगल करी, स्टेजेस जो उसकी हाँ उसकी स्टेजेस दिखाएं कि इस मुआशरे ने कितनी मतलब परेशानियाँ उसके पास लाए, उसको निकलने नहीं दी गया, घर वाले ही उसके लिए मसला बने, फिर बाहर उसकी लाइफ कैसे हुई, फिर जब वो आगे बढ़ी तो उसका किसने साथ दिया, किसने छोड़ा। ये हकीकत है, हकीकत पे स्टोरी ज़रूर बननी चाहिए और मुझे ऐसा मौका मिला तो मैं ज़रूर करूँगी। अच्छा, और बहुत दिल से करूँगी। और अच्छा, ऐसी कौन सी एक्ट्रेस है या कौन से ऐसे कैरेक्टर्स हैं ऑलरेडी मीडिया में हैं और आप उनके काम से बहुत इंस्पायर हैं? मेरी नज़र में सबसे अच्छी मुझे बुशरा अंसारी बहुत पसंद है, क्योंकि वो बहुत अच्छी एक्टिंग, बहुत ही लेजेंडरी, बहुत खुल के एक्टिंग करती है, मतलब लगता ही नहीं है कि ये एक्टिंग कर रही है, रियलिटी बहुत ज़्यादा है और एक्टिंग में रियलिटी ज़रूर होना चाहिए कि जब आप वर्सेटिलिटी भी तो उनके काम में बहुत ज़्यादा है, मतलब हाजिर दिमागी हो, और दूसरी बात आप करैक्टर में इतना डूब जाओ कि सामने वाला ये समझे कि यही रियलिटी है। बिल्कुल, यही एक्टिंग होनी चाहिए कि आप अगर सैड हो तो पब्लिक रो पड़े आपको देख के। और उनका जो एक किरदार है ना, क्या वो आंगन टेढ़ा का, हाँ, वो हर तरह का बिजली का बड़ा जबरदस्त करती हैं, सिंगिंग के हवाले से भी मुझे बहुत पसंद है। उन्होंने काफी अपने आप को चैलेंज किया है हर एक किरदार में। और जो उनकी एक, मैं एक इंटरव्यू भी सुन रही थी, तो वो बता रही थी कि उनको भी काफ़ी चैलेंजेस के बाद मीडिया में अपने आप को मनवाना पड़ा। तो बस ये लेडीज के लिए मैंने शुरू में बात की ना, बहुत स्ट्रगल ऑनगोइंग एक जंग है जो औरत के लिए जंग चलती है। और आपको जितने लोग मिलेंगे वो सब आपके खिलाफ ही होंगे। मतलब आपको, मतलब पाकिस्तान में ऐसा है कि आपको आगे बढ़ाया नहीं जाता, रोका जाता है कि ये नहीं करो ये हो जाएगा, ये नहीं करो वो हो जाएगा। और बहुत सारी लेडीज़ इस चीज़ से गुजरी हैं कि उनके साथ हादसात भी हुए हैं, मगर अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला सबको अपने हिफ्ज़ अमान में रखे। इस तरह का माहौल नहीं देना चाहिए। घर के आदमियों को, बाहर की औरतों को भी किसी की इज्जत समझनी चाहिए कि ये चलो बाहर निकली हैं तो इनकी कोई मजबूरी होगी, ज़रूरी नहीं है हर बाहर निकलने वाला इंसान गलत हो। ज़बरदस्त, बिल्कुल ज़बरदस्त, बहुत अच्छी बात आपने की है कि ज़रूरी नहीं है बाहर निकलने वाला इंसान गलत हो, खास तौर पे जब वो इंसान औरत हो, है उसकी मजबूरी ज़रूर, खास तौर पे जब वो इंसान औरत हो, उसको रिस्पेक्ट ज़रूर। जी जावेद, छा चवणु चाहींदो तव्हां? मूंखे त जेके हिन वक़्तु कचहरी थिए पई उन ते मां थोरो जेकॾहिं पंहिंजो ख़्यालु वंडियां त बहितर रहंदो। मुझे तो ये लग रहा है आज के ज़माने में हम 21वीं सदी में बैठे हुए हैं, आप ढूंढ रहे हैं 90s और 80s वाली माँ को। सही, ठीक है ना। त मां चाहींदुसि साहब सिंधी में ॻाल्हायो, छो त जेके असांजा ॾिसंदड़ आहिनि उन्हनि खे वधीक समझ। असां रहूं पिया 21वीं सदी में 2024 में ऐं ॻोल्हा असांखे आहे 70 ऐं 80 वारी ॾहाके वारी माउ जी। उन माउ खे टेलीफोन बि कोन ईंदी हुई, गैजेट्स बि कोन ईंदा हुआ इस्तेमालु करणु, लैपटॉप जी ख़बर कोन हुई ऐं तॾहिं को फ़ोन ईंदी हुई या का गाॾी हूंदी त तॾहिं उनजे लाइ हिकिड़ी नई बला हूंदी हुई, ठीकु आहे न। या कंहिं कंहिंजे घर में वॾी काठ वारी टीवी हूंदी हुई। तव्हां ॾिसो जेके क़ौमूं अॻिते वधी चुकियूं आहिनि उन्हनि छा कयो आहे, उन्हनि इन्हनि गैजेट्स खे, इन्हनि पंहिंजो मीडिया खे, इंडस्ट्री खे, टेक्नोलॉजी खे वेझो कयो आहे। टेक्नोलॉजी कॾहिं बि तव्हांजी तालीम तरबियत जो मसइलो न आहे थींदी। तव्हां चओ था त जेकॾहिं टेक्नोलॉजी जी यूटिलाइज़ेशन सां जेका साम्हूं परी हुई अम्मा बाबा जे कहाणियुनि में हुई, उहा जेकॾहिं यूट्यूब जे कंहिं चैनल ते पई आहे, बजाए सुठो आहे जेकॾहिं उहो होॾे बि ॾिसे ऐं हेॾा पंहिंजो 5-6 कहाणी ॿुधी वठे त मां सम्झां थो जेको हिकिड़ो वेही करे ठाहे थो कहाणियूं, उहो वधीक उनखे सुठे तरीक़े सां बयानु थो करे ऐं उन में उनजो कंपेरेटिव जेको हिकिड़ो वीडियो जो स्कोप आहे उहो वधीक हूंदो आहे क्वालिटी वाइज़। शायदि अमड़ उन में वधीक अलाए छा मिक्स कंदी हुजे। त मुंहिंजो जेको हिकिड़ो ख़्यालु आहे ऐं जेको आउं सम्झां पियो त सही त मां नथो चई सघां, पंहिंजो पाण खे जेको हिकिड़ी सरासरी ख़्यालु आहे, तव्हां 2024 में 70 वारे ॾहाके वारी मां न खणो, तव्हां 2024 में 2050 वारी मां खणो, 2070 वारी मां खणो, त असांखे ईअं एडवांस हलणो आहे। अच्छा, उनजे लाइ उनखे यूट्यूब बि इस्तेमालु करिणो आहे, उनखे मोबाइल बि इस्तेमालु करणी आहे ॿार खे, उनखे लैपटॉप बि इस्तेमालु करिणो आहे, उनखे टेक्नोलॉजी बि ॾियणी आहे, त जीअं उहो बक़ाया जेके असां अॻे ई असां थर्ड वर्ल्ड कंट्रीज़ सॼिया था वञूं। थर्ड वर्ल्ड कंट्रीज़ में छा थो थिए, तव्हां साउथ कोरिया में ॾिसो, साउथ कोरिया में ॿारनि खे उन्हनि वटि पेन कलम आहे ई कान, सॼो जेको 24 कलाक आहिनि उहो पंहिंजे जेके बि मोबाइल या जेके गैजेट्स आहिनि या टैबलेट आहिनि उन्हनि ते स्टडी कंदा आहिनि। उन्हनि जे स्कूलनि में पेन कलम ख़तमु आहे, असां वटि पेन कलम खां पियो थो हले। इन जो इहो मक़सदु न आहे त जेके उते ॿार पढ़नि था उन्हनि जे मायुनि जो क़ुसूरु आहे, पर हिन वक़्तु उहे वर्ल्ड जूं फर्स्ट नेशंस छो आहिनि, उहे एतिरो एडवांस छो थी चुकियूं आहिनि। जेकॾहिं अञा ताईं हीअ क़ौम इन मां ख़ुशि आहे त असां देवनि जीवनि ऐं मायुनि जी परियनि मां ख़ुशि हूंदासीं, असांजा ॿार अञा इन्हनि क़िसनि मां ख़ुशि हूंदा न बाबा, इन मां निकिरो। तरबियत जी ॻाल्हि अचूं था, तरबियत जी ॻाल्हि ते तरबियत जेको आहे ए कैटेगरी में लॻाए छॾियो अथनि, ए लेवल लेकर आहे, बी लेवल लेकर आहे। उते वालदेन जो ऐं स्कूल जो ॿिन्ही जो जेको आहे न हिकिड़ो तालुक़ु आहे। हाणे वालदेन खे उते पंहिंजो किरदारु अदा करणु घुरिजे त औलाद खे जेको आहे उहो प्रॉपर टाइम ॾियनि। प्रॉपर टाइम मां छा मुराद आहे, हिकिड़ी मसलन तव्हां वर्किंग लेडी आहियो, सुबुह जो निकिरो था 8 बजे, शाम जो 4 बजे, 5 बजे, 6 बजे मोकिलियो था, मोटो था घर ॾांहुं, त वधि में त 2-3 कलाक ॿार बि मोटी आयो ट्यूशन तां हेॾां होॾां इहो करे सघे थो। त हाणे घर वारी अॻु में मारियूं वांदियूं हूंदियूं हुयूं घर में वेही करे मानी पचाइनि, वरी 24 कलाक कचहरियूं कंदियूं हुयूं, ॿियो को कमु कार न हूंदो हुयो। तव्हां ॻोठ वारी माउ न खणो, तव्हां सरासरी यूनिवर्सल माउ खणो। यूनिवर्सल माउ जेका आहे उहा तव्हां पंहिंजो पाण खे ॾिसो, तव्हां सुबुह जो घरां निकिरो था, केॾी महिल घर पहुचो था, तव्हांखे जेकॾहिं माशाल्लाह औलाद थींदी या आहे या जेको बि हिकिड़ो सिलसिलो आहे, लॉ ऑफ नेचर आहे, ऐं पोइ तव्हां पंहिंजी औलाद खे कीअं तव्हां टाइम ॾेई सघंदो, त टेक्नोलॉजी जे ज़रिए तव्हां टाइम ॾेई सघंदो। इन्हनि शयुनि खे प्रोमोट करिणो आहे, इन्हनि शयुनि खे अॻिते करिणो आहे। ऐं जेके क़ौमूं जिन टेक्नोलॉजी खे वेझो रखियो आहे उहे पोइ ते न थियूं, अॻिते वधियूं आहिनि। त अॼु जे ज़माने में 2050 वारी मां ॻोल्हियो त असांजे हिन क़ौम खे, हीअ जेका पाकिस्तान जी क़ौम आहे, टेक्नोलॉजीअ मां फ़ाइदो वठणु घुरिजे, हुनखे अञा ॿ शयूं आहिनि, हिकिड़ो इंटरनेट आहे, ठीकु आहे न, ॿियो उनजी जेका आहे यूज़ेज आहे। ग़लति जेको असां वटि टेक्नोलॉजी स्कूलनि में बि जेको टीचर्स आहिनि पंहिंजी टेक्नोलॉजी जे इस्तेमाल ते ॿारनि खे सेखारनि। आप गूगल पे जाएं, और वहाँ पे देखें, मैं समझता हूँ 10 मिलियन डॉलर, मिलियन काउंटिंग से भी ज्यादा वहाँ पे लाइब्रेरीज बनी हुई हैं। आप बुक सर्च करें। ॾाढो सुठो पॉइंट आहे। सर, आप क्या कहना चाहेंगे सर? दरअसल भाई जो कह रहे हैं वो बहुत अच्छी बात है कि टेक्नोलॉजी इस वक्त हमारे लिए बड़ी ज़रूरी है, लेकिन दरअसल जिस माशरे में हम यहाँ पल बढ़ रहे हैं, आप देखें कोविड आया, कोविड में इसका इस्तेमाल हमने बढ़ा दिया, ऑनलाइन क्लासेस शुरू की, गवर्नमेंट नहीं कर पाई उस सतह पर, लेकिन प्राइवेट सेक्टर ने उसमें आगे बढ़कर हिस्सा लिया और ऑनलाइन क्लासेस स्टार्ट की। जी। हमने खुद टैबलेट बच्चों के हाथों में दिया, खुद दिया कि भाई अब आपकी क्लासेस हैं, लेकिन इसका जो इस्तेमाल है वो पता नहीं हम क्या इसको कहें, क्या नाम दें, तरबियत की कमी कहें, कि इसका हमने इस्तेमाल पॉजिटिव में बहुत कम देखा। ठीक है। इसका इस्तेमाल हमने नेगेटिविटी में बहुत ज़्यादा देखा, और वो वजह उसकी है कि इंसानी जो फितरत है वो तेज़ी से ज़रा बुरे काम की तरफ ज़्यादा रगबत रखती है, नेगेटिविटी ज़्यादा अट्रैक्ट करती है, खास तौर पे बच्चों को। भाई कह रहे हैं वो जिन कंट्रीज़ की बात कर रहे हैं, आप देखें उन कंट्रीज़ में जो तरबियत है वो क्या है। आप जापान चले जाएँ, वहाँ कोई झूठ नहीं बोलता, वहाँ कोई बेईमान नहीं है, सही ना? वहाँ नहीं, लेकिन अगर देखा जाए तो ये तो हमारी भी यही तरबियत है ना सर। तरबियत तो देखिए ना कहाँ है। आप मुझे कोई एक शख्स हम चारों में बैठा हुआ दिखा देंगे जिसने आज सुबह से अभी तक कोई झूठ ना बोला। सर, हमने नहीं बोला। नहीं, आप सब्जी लेने चले हैं तो हर जगह रेट अलग है, हर बंदा झूठ बोल रहा है। मैं वही कह रहा हूँ ना कि दरअसल हम जिस माशरे में बैठे हुए हैं वहाँ झूठ और ये मतलब बाहर से एक शख्स है ना, तो उसने पूछा मुसलमानों में क्या खासियत है, तो उन्होंने कहा जी हम रमज़ानों में जो है वो झूठ नहीं बोलते, हम नमाज पढ़ते हैं, हम जो है वो कहते हैं चोरी नहीं करते, हम नहीं करते। तो इसका मतलब हम अभी बहुत पीछे हैं तरबियत के लिहाज से। अगर हम तरबियत जब यहाँ से शुरू कर देंगे अच्छी, तो ये हमें अच्छा लगने लगेगा। अभी आप देखें बच्चे जो हैं, आप उनको अगर आप किसी को ज़रा सा पीछे कैमरा लगा के और बहुत सारे बच्चों को बिठाएँ और उनको देखें, तो आपको अगर 20 ग्रुप बिठाएँ तो उसमें शायद एक ग्रुप निकलेगा जो पॉजिटिविटी की तरफ हम वर्क करते हुए देखेंगे। अगर आप उन्हें छोड़ दें कि बेटा आप अपनी मर्ज़ी से काम करें, ज़्यादातर जो गुफ्तगू हो रही होगी वो बॉलीवुड, हॉलीवुड और इन तमाम चीज़ों की बच्चों में रच बस गई, ठीक है ना। तो अब ये लाजमी है, जब हम पहले इसकी तरबियत ज़रूरी थी, ये इत्तेफाकन आ गया कोविड में, बहुत आ गया कोविड में ऑनलाइन क्लासेस का। अब ये आप देखें कि इस वक्त पाकिस्तान में 2 करोड़ से बच्चा बाहर है स्कूलिंग से। बिल्कुल 2 करोड़ बच्चा। आप अगर किसी मुल्क में जाके बात कहें कि इतना बच्चा प्राइमरी एजुकेशन से महरूम है, तो आप यकीन करें वो कौमें हिल जाती हैं। लेकिन हमारे यहाँ इसको बिल्कुल मजाक, आज तक मजाक समझा हुआ है। अभी आप देखें एजुकेशन पे फिर अभी वो टैक्स, FBR tax लगाने की बात कर रही है कि जो फीसें ली जा रही हैं उस पर टैक्स लग जाए, यानी कि वो जो तो सस्ता होना चाहिए, मतलब सस्ता होना चाहिए। और दूसरा अगर कोई पार्टिसिपेट कर रहा है उसमें आके, तो उनका तो साथ देना चाहिए गवर्नमेंट। गवर्नमेंट साथ खड़ी होके नहीं, इसने बहुत ज़बरदस्त काम किया, इसको अप्रिशिएट करें कि हमारा बटन जो है वो प्राइवेट ने उठाया हुआ है। लेकिन बदकिस्मती से यहाँ आप देखें कि आप उस पर टैक्स लगाने जा रहे हैं, जिसके वजह से 2 करोड़ बच्चा बाहर था, फिर वो जो है बच्चे की तादाद बढ़ के 3 करोड़ पे पहुंच जाएगी। 22 लाख हमारे सिंध में करना चाहिए, सिस्टम को एडवांस करना चाहिए। जहाँ पे कोविड की बात थी, कोविड में जब गवर्नमेंट ने तो ये नहीं दी प्राइवेटाइजेशन जो स्कूल से, जबकि ये खत्म होना चाहिए। हम इक्वलिटी चाहते हैं। प्राइवेटाइजेशन जितना भी कल्चर है ये VIP culture है। We want equality. Equality तब होगी, गरीब का बच्चा जो है वो नहीं पढ़ सकता और अमीर का बच्चा पढ़ सकता है, ये तो एक इंसानियत की तौहीन है। तो इन चीज़ों को ख़त्म होना चाहिए। जब टेक्नोलॉजी की बात, शाह साहब ने जो है वो वकीलों वाली बात कर दी, वकील ही है ना, इसलिए वकीलों वाली बात की है। मैं अपना वकील जगाना नहीं चाहता, मेरा तारुफ दूसरा हुआ। तो मसला ये है कि जहाँ ये गवर्नमेंट का काम है एजुकेशन देना, सरासर गवर्नमेंट का काम है, गवर्नमेंट का काम है। कौन से टेक्नोलॉजी को गवर्नमेंट का काम है, तो जब गवर्नमेंट का काम है वो गवर्नमेंट नहीं कर पाई, गवर्नमेंट फेलियर पर गई, आप सोचते हैं वो नहीं कर रही थी, तो प्राइवेट सेक्टर आगे आया। आप अगर याद करें 70 की दहाई में, अगर भाई याद करें तो नहीं थे प्राइवेट स्कूल, लेकिन उसके बाद कहते हैं आहिस्ता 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 गवर्नमेंट के ना टीचर्स ने पढ़ाना खत्म किया। जब भाई जब मयार जाहिर है एक मयार खत्म होगा तो कुछ ना कुछ उधर वो प्राइवेट की तरफ आए। अब आप मुझे बता दें, जैसे आप कह रहे हैं कि इक्वलिटी चाहते हैं, आपके बच्चे भतीजे भांजे मुझे कितने गवर्नमेंट स्कूल में आप पढ़ा रहे हैं, एक का नाम बता दें। जी जी जी, मैं गवर्नमेंट स्कूल का पढ़ा हुआ हूँ, आप पढ़े, मैं भी पढ़ा हूँ, मेरी बहनें पढ़ी हुई हैं और हमने जितनी भी देखी तालीम हमने गवर्नमेंट में से पढ़ी है। ऐसा कर दिया कि सब प्राइवेट में, प्राइवेट स्कूल में, और इसी बात का सब फायदा उठा रहा है, फीस। लेकिन मेरे ख्याल से फायदा तो देखिए लाजमी है, जब प्राइवेट मैनेजमेंट आएगी, अब कई प्राइवेट है, सही है ना, वो क्या क्या फायदा उठा रही है उसको तो किसी ने आज तक कुछ नहीं कहा। आपका कहना है स्कूल जो है वो अगर प्राइवेट एजुकेशन देके चंद मदद रुपए ले रहा है तो उसमें सबको तनकीद है। अब इस वक्त कई आपके साथ क्या कर रहा है वो भी प्राइवेट लिमिटेड है, हम उसकी तरफ नहीं सर। बात ये कि देखिए गलत बात जो होगी ना वो जो जहाँ होगी वो गलत ही होगी। अगर वो आप किसी एक इदारे का नाम ले रहे हो वो गलत है तो गलत है, लेकिन इसका ये मतलब नहीं है कि अगर वो गलत है तो आप भी थोड़े गलत। अच्छा गलती प्राइवेट स्कूल देखें आते हैं। अच्छा नहीं सब आप ब्रेक का टाइम है, ब्रेक पे जाएंगे, ब्रेक के बाद आएंगे और फिर नाज़रीन वरी अॻिते कचहरीअ खे वधाईंदासीं। साई था वठो, साई खां पोइ वरी हाज़िर थियूं था। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। Welcome back नाज़रीन, ब्रेक खां पोइ हाज़िर आहियूं ऐं ज़बरदस्त कचहरी हले पई ऐं ॾाढो सुठो जेके ॻाल्हि ॿोल पई हले सा ॾाढी बहितरीन आहे ऐं इन मां काफ़ी कुझु सिखण खां बि मिले थो। ऐं तव्हां जेके ॾिसो था से कॉल कयो, तव्हांजी कॉल जा मुंतज़िर आहियूं ऐं ज़बरदस्त क़िस्म जी कचहरी सबा ताईं वञूं था। सबा जैसे अक्सर हम बात करते हैं ना कि एक औरत की स्ट्रगल, उस हवाले से तो आपके अगर ऐसा प्रोजेक्ट दिया जाए तो आप किस तरीके से उसको करेंगी, डायरेक्ट करेंगी? मतलब मैं तो बिल्कुल अपने पे फील करके करूँगी। हाँ, उसको एक्टिंग नहीं, मतलब मैं समझूंगी मतलब मेरी लाइफ का पार्ट है और बिल्कुल रियलिटी होनी चाहिए। पूरी मेहनत से, पूरी लगन से करूँगी कि अगर मुझे किसी भी तरह का करेक्टर मिलता है उसमें जान उसी तरीके से आती है कि वो आप अपने पे तारी करके करो कि ये मेरे साथ हो रहा है, उसको एक्टिंग समझ के ना करो, ये समझो कि मतलब ये मेरी लाइफ में ये मसला है, ताकि पब्लिक को ये लगे कि रियलिटी लगे कि ये ड्रामा कोई एक्टिंग नहीं है, ये रियलिटी है। नहीं तो ऐसा कौन सा टॉपिक होगा, ऐसा कौन सा कोई मुद्दा होगा जो आप लेना चाहेंगे और उस टॉपिक पे बात करना चाहेंगे? सोसाइटी में ऐसे कौन से ऐसे इश्यूज़ हैं जो आपको ऐसा लगता है कि इन इश्यूज़ पे काम होना चाहिए? एक स्पेशली जो हमारा थोड़ा गरीब तबका है उसके बच्चों को जो प्रॉब्लम्स होती हैं उसके हवाले से मैं ज़रूर काम करना चाहूँगी कि इन बच्चों की किस तरह से हेल्प करनी चाहिए। ठीक है, कोई इस तरह का करेक्टर हो कि इन बच्चों को किसी मतलब किसी छोटे घर के बच्चे को लिखा के, पढ़ा लिखा के कुछ बनाना और फिर एंड में उसको कामयाब करके दिखाना कि इतनी स्ट्रगल के हवाले से, हाँ, बच्चों के लिए या बूढ़ों के लिए जो बेबस लोग हैं ना उनके लिए मुझे करने में बड़ा शौक है कि मुझे कोई ऐसा करेक्टर मिले कि वो मैं दिल से करूँगी और वो मेरी नेचर है। सही, मतलब मैं अपना समझ के करूँगी कि ये मतलब रियल कोई सीन है और मुझे करना है, बहुत एफर्ट के साथ वो काम करूँगी। अच्छा अच्छा, ज़बरदस्त, ये तो बहुत अच्छी बात है कि आप जो है ना वो एक आवाम का दर्द है जिसको हाँ, आप समझ रही हैं। मैं बिल्कुल, और जो सोसाइटी में ऐसे लोग हैं उनका आप हमदर्दी, जिन पे हाँ जुल्म होते हैं, बच्चों पे ज़्यादतियाँ होती हैं, उनके लिए ज़रूर। सही, ये बहुत अच्छी बात है। और जब आप अक्सर ऐसा होता है ना इंसान सोसाइटी में जाता है, जब लोगों के साथ डायरेक्ट इंटरेक्ट करता है, हाँ जी, और पता चलता है कि उनके जो दुख हैं, जो उनकी ज़िंदगी जिस तरीके से जिन तकलीफ़ों से वो लोग गुजर रहे हैं, पता चलता है हमारी तो तकलीफ उनके सामने मतलब हम फिर शुक्र अदा करते हैं कि हम जिन चीज़ों पे उलझ रहे हैं या टेंशन ले रहे हैं, नींदें नहीं आ रही, ये कुछ भी नहीं है। जिसके पास रोटी नहीं है, जैसे अभी ईद आई तो मैं यही कह रही थी कुर्बानी सब करते हैं मगर उनका ज़रूर ख्याल रखें जिनकी यहाँ कुर्बानी नहीं होती, उनको स्पेशली आप ईदी या कुछ गोश्त ज़रूर दें, उन बच्चों के लिए ज़रूर करें। मुझे बड़ा मतलब मैं रोड पे भी जाती हूँ अक्सर मैं बच्चे ऐसे देखती हूँ तो मुझे मेरी आंखों में आंसू आ जाते हैं कि बस अल्लाह इतना देना कि बस सबको बांट दिया जाए। इनकी तकलीफ़ें ऐसी हैं कि उनके पास चप्पल नहीं है, इस गर्मी में हम किस तरह निकलते हैं कि एसी से बाहर नहीं आ रहा है, पंखे में भी हमें गर्मी लग रही है और बच्चे बेचारे नंगे पैर बगैर जूती के रोड पे चल रहे हैं। और इस गर्मी जो जो आजकल हो रही है, हींअर जेका नाज़रीन गर्मी थी हले पई, मां सम्झंदी आहियां हीट वेव्स जो हिकिड़ो बहुत ज़्यादा ॾाढो असर आहे ऐं पंहिंजो खोड़ सारो बि ख़्यालु बि रखो। अच्छा, जब ये सारी चीज़ें होती हैं ना इंसान तो फिर तब जाके अपनी नेमतों की बात आती है, फिर एहसास सोचता है, एहसास होता है कि यार हम पंखे में सो रहे हैं और हम कह रहे हैं लाइट नहीं। एग्जैक्टली, तो वो एक नाशुक्री वाला एलिमेंट है ना, वो बहुत है। और सोचिए जिनके पास है ही नहीं लाइट वो कैसे गुजारा कर रहे हैं, पानी ही नहीं है नहाने के लिए, हम तो चलो लाइट नहीं है तो जाके थोड़ा शावर कर लेते हैं, वो बेचारे बच्चे भूख में बैठे हुए हैं, वो गरीब लोग, उनका ज़रूर पाकिस्तान वाले सोचें। मैं चाहती हूँ कि हर बंदा जो साहिब हैसियत है वो ज़रूर अगर एक एक फैमिली को भी टेक केयर करता है तो बहुत सारे लोगों का भला हो जाए। नहीं, ये बहुत अच्छी बात है और इस चीज़ पे जो है ना बात भी होनी चाहिए और ज़ाहिर करने वाले लोग काफ़ी ऐसा कर भी रहे हैं, लेकिन मसला ये है कि हमारे यहाँ काफ़ी इश्यूज हैं और उन इश्यूज को किस तरीके से रिजॉल्व किया जाए ना, हाँ। ये प्रॉब्लम्स इंडिकेट हर कोई करवा देता है, बिल्कुल। सॉल्यूशन कोई नहीं देता, सॉल्यूशन मशवरे यहाँ सब दे रहे हैं। बिल्कुल ऐसी बात है। तो सर आप की तरफ आएंगे, जैसे आपने एजुकेशन के हवाले से काफ़ी आप इस तरह की बातें करते हैं, तो सॉल्यूशन आपकी नज़र में क्या है कि बेहतरी सोसाइटी में बेहतरी किस तरीके से आ सके? एक तो आपने बोला कि भाई तालीम है, तालीम है, उसके अलावा कोई और? सबसे इम्पोर्टेंट चीज़ ही देखें, ये जितनी बातें हम कर रहे हैं इसमें सब चीज़ों में किस चीज़ की कमी महसूस होती है आपको? तालीम की। इसका मतलब वहाँ पे जो दूसरे ममालिक हैं वहाँ पे बच्चों को बिल्कुल जो प्राइमरी एजुकेशन है इसमें हमारी बहुत ज़्यादा अटेंशन नहीं है। पेरेंट्स की भी होता है कि चलो बच्चा है चला जाएगा, छोटा बच्चा है सीख के आ जाएगा, नहीं, ये वाली इस वक्त बहुत इम्पोर्टेंट तो है। चले इस ये जो schooling 5 साल से education 11 साल का वक्त है बच्चे का, ये बड़ा इम्पोर्टेंट है। ठीक है। मतलब इसमें अगर वालिदैन इस बच्चे को अटेंशन दे देते हैं और हम इसे चंद मिसाल चीज़ें के सिखा तौर देते पर हैं, क्या चंद करना चीज़ें सिखाते हैं, हम लग जाते हैं कि वो मैथ्स अच्छा सीख लें, ठीक है, वो इंग्लिश अच्छी सीख ले, वो साइंस पढ़ना सीख ले, वो सब चीज़ें रटी हुई हमें दिखा दे, बस सुना दे हमें, और हम बड़ा फ़ख्र महसूस करते हैं। अगर इन जगहों पर आप अगर सिर्फ चंद चीज़ों से सिखाते हैं, अखलाकियात सिखाते हैं, तरबियत अच्छी कर दें कि बेटा आपने उठना कैसे है, आपने सुबह उठ के क्या करना है, उसके बाद जब कोई बड़ा मिलेगा उसको कैसे सलाम करना है, कहीं बैठना है तो कौन किस तरह से खाना निकालेंगे, ये छोटी छोटी सी बातें, जब आप बस में चढ़ेंगे तो किस तरह से चढ़ेंगे, आ जाती है, ये सारी जितनी अखलाकियात की बात है। अच्छा, जब अखलाकियात पे बात आती है ना, तो एक और बात मैं आपसे करना चाहूँगी कि ये आप जितना भी आप सख्ती कर ले या इंडिकेट कर ले, बच्चा बोलने से नहीं सीखता, वो आपको देख कर सीखता है। बिल्कुल ऐसे है, यही तो हम अभी बात कर रहे थे, जब हम अपने घर का माहौल करेंगे, यही मैं बात कर रहा था, मेरा कतई ये वो नहीं था कि हम टेक्नोलॉजी से अलग हट जाएं, हम वो माहौल जो देखते थे अपने बचपन में फील करते थे, भाई भी गवर्नमेंट से पढ़े, मैं भी गवर्नमेंट से पढ़ा, बेहतरीन असातिज़ा थे, सही है, वो असातिज़ा गवर्नमेंट से कहाँ चले गए, वो असातिज़ा नहीं रहे, इसी वजह से प्राइवेट को सेक्टर को आगे आना पड़ा। अब यहाँ कोशिश हो रही है, आप देखें अगर पिछली 10 दहाइयों का, पिछली 3 दहाइयों का अगर आप रिजल्ट उठा के देख लें, अगर ये प्राइवेट इंस्टीट्यूट नहीं होते तो आपकी एजुकेशन कहाँ पे? अच्छा चले, अभी तो है ना प्राइवेट इंस्टीट्यूट भी है, गवर्नमेंट भी है, अभी दोनों भी है। अभी इस वक्त जो मौजूदा सूरत हाल है कि आप जो है ना अपना, क्योंकि आप प्राइवेट सेक्टर से आपका ताल्लुक है, तो आप ये बताएं कि आपके क्या प्लान्स हैं, किस तरीके से आप क्या मेहनत करते हैं, आप अपने टीचर्स की क्या ट्रेनिंग करवाते हैं या बच्चों के कोर्सेज में क्या तब्दीली आते हैं, आप वो बताएं कि आपके वो क्या है, टास्क क्या है? टास्क हमारी यही है जो मैं आपसे तस्करा कर रहा हूँ कि हम इस वक्त पूरी फोर्स के साथ के प्राइमरी एजुकेशन को हम फोकस कर रहे हैं। ठीक है। कि प्राइमरी एजुकेशन में एजुकेशन जो हम दे रहे हैं उसको हटाकर हम यहाँ पे अखलाकियात की जो चीज़ें हैं उनको तो रूटीन में सेशन करवा रहे हैं, उसमें सेशन करवा रहे हैं, उसमें रूटीन में करा रहे हैं। यानी कि जब टीचर आए तो वो ये एक्सपेक्ट ना करे कि बच्चे उसे सलाम करें, टीचर जाए तो वो सलाम करे सबसे पहले। जब ये एक्ट करेगी वो, तो यकीनन उन बच्चों को अब हमें नहीं बताना कि वो सलाम करें, वो यकीनन सलाम करेंगे। फिर जब लंच हो रहा है तो वो बैठ के सबके साथ शेयरिंग करें, मतलब वो एक दूसरे को चीज़ दें, अखलाकियत बढ़ेगी कि मतलब कोई अगर भूखा बैठा है तो उसे खिलाना है साथ में। तो ये जब बच्चे हमारे करने लगेंगे, आप ये यकीन करें कि अगर एक बच्चा आपके साथ खाना खा रहा है और वो बाहर कोई दस्तक देता है कि मुझे कुछ खिला दो, और वो बच्चा अपनी प्लेट से उठा के ले जाके देता है, आपके आंसू निकल आएंगे कि ये हमने नहीं किया, किसने काम किया, इस बच्चे ने किया। तो यकीनी तौर पर जब हमारे ये हम, क्योंकि देखिए हम तो नाकाम लोगों में से हो गए जो हम अभी यहाँ बैठे हुए प्रॉब्लम्स को उसे कहे जा रहे हैं, लेकिन हम उसका हल नहीं निकाल रहे। लेकिन हमें बड़ी उम्मीद है अपने इस पाकिस्तान से कि जो आने वाली नस्ल है यकीनी तौर पर ये बहुत अच्छी होगी, बहुत अच्छी होगी, और ये संभालेगी, ये उस मुल्क को संभालेगी। लेकिन सिर्फ हमारी अटेंशन चाहिए, आप पेरेंट्स के ऐसे से अटेंशन दीजिए, हम एजुकेशन में अटेंशन दें, दूसरे जिस जहाँ जहाँ लोग हैं वो उन पर अटेंशन दें, नई नस्ल पर, कि उनके सामने ये तमाम चीज़ें, रिश्वत की बात हो रही है तो नहीं करें, चुप हो जाएं। फोकस यानी तरबियत पे फोकस। अब झूठ कहाँ से सीखता है बच्चा? पेरेंट्स ने कहा कि बेटा फोन आए, उठाओ और कह दो कि अब्बू घर पे नहीं है, अब्बू घर पे नहीं तो जब ये जुमला उसने कह दिया फादर ने, तो इस सबसे झूठ बोलने की आदत डाल दिया आपने बच्चे। सही। तो जब ये छोटे छोटे हमारे एक्ट हैं, ठीक है, तो वो मज़द अच्छे हो जाएंगे। अभी सबा ने जैसे किरदार का, हम अगर सबा को देख के मुझे जॉन का जुमला याद आ रहा था, अगर कहें तो जॉन ने बड़ा खूबसूरत कहा था, हम सबा को क्या समझ आते कब से बैठ के ना, कि माशाल्लाह ज़बरदस्ती एक्ट्रेस है। तो जॉन ने कहा था बचपन में शरीर थी वो, बचपन में शरीर थी वो, बचपन में शरीर थी वो, अब तो शैतान हो गई होगी। लेकिन इतना खूबसूरत दिल रखा हुआ है कि वो किरदार भी वो करना चाहती हैं जो मतलब रहम दिली का हो। इसका मतलब माँ के दिल में तो वो है, दर्द है मौजूद कि वो हमदर्दी चाहती है और यही तरबियत है। यही तरबियत जिस दिन ये सब माओ में आ गई तरबियत पूरी हो जाएगी। सही, ज़बरदस्त, बहुत अच्छी। जावेद साहब, तव्हां त इहो चओ था त जीअं ज़ाहिर आहे, जीअं तव्हां चओ त हिकिड़ी तरबियत आहे, उहा तरबियत तॾहिं ईंदी असां पंहिंजी नसलुनि में विझी था सघूं जॾहिं उहो एक्ट असां पाण उन ते अमल करणु शुरू कयूं। त बि पोइ इन शइ जो भला तव्हां छा था सम्झो? छो त अक्सर नेगेटिविटीअ खे त असां ॾाढो इंडिकेट कंदा आहियूं, पर मुंहिंजे ख़्याल में जेतिरो नेगेटिव ॻाल्हियुनि खे इंडिकेट करणु ज़रूरी आहे न, पॉज़िटिव शयुनि खे साराइणु बि ॾाढो ज़रूरी आहे। उहे बि ज़रूरु इंडिकेट। असांजे माशरे में अॼु बि पॉज़िटिव शयूं बि हलनि थियूं पियूं, काफ़ी अहिड़ा इदारा आहिनि, काफ़ी अहिड़ा प्रोग्राम्स आहिनि, उहे हलनि था, त उन में ज़ाहिर आवाम जो बि बहितरी थिए थी। ऐं काफ़ी अहिड़नि अलॻि अलॻि लॉज़ में तव्हां त ज़ाहिर आहे एडवोकेसी में आहियो ऐं इन फील्ड में आहियो, त काफ़ी अहिड़ा लॉज़ आहिनि, काफ़ी कानूनी सतह ते बि सिंध प्रोविंस जेको आहे ॿियनि प्रोविंसिस खां पाकिस्तान में सभ खां अॻिते आहे लॉज़ ठाहिण में ऐं औरत खे उनजे हक़ ॾियण जे हवाले सां ऐं माशरे खे बहितर करण जे हवाले सां। तव्हां छा चवणु चाहींदा? जी मैडम, मां सम्झां थो जेकॾहिं सुठे प्रोग्राम जी ॻाल्हि कजे, हीउ असांजो प्रोग्राम तमामु सुठो प्रोग्राम आहे जेको सुठाई जी प्रचार करे पियो ऐं सुठियुनि शयुनि खे प्रोमोट करे पियो त शयुनि खे कीअं वधीक सुठो कजे। त हीउ असांजो जेको प्रोग्राम आहे सिंध टीवी जे सथ खां जेको नशर थिए पियो त हिकु बहितरीनु प्रोग्राम आहे, जंहिंमें असां तव्हां सभु कैमरामैन सां गॾोगॾु जेके पोयां प्रोड्यूसर्स बि आहिनि त उहे बि हिन में शामिलु आहिनि त असां सुठी शइ हिकिड़ी आवाम जे साम्हूं खणी अचूं जेका पंहिंजी रोल अदा करे। अचूं था पंहिंजो लीगलाइज़ेशन जी तरफ़, त जेको कानून ठहिण वारो तरीक़ेकार आहे, कानून हज़ारे आहिनि। कंहिं ॾाहे चयो आहे त जॾहिं इंसान सभु सुधरी वेंदा त सज़ा जिन कानून ज़रिए ॾिनी वेंदी आहे उन्हनि ठाहिण जी ज़रूरत ई कान्हे का। तव्हां सभिनी खे अहिड़ी डेवलपमेंट ॾियो जो को गुनाह करे ई न, को कूड़ ॻाल्हाए ई न, को ठगी करे ई न। अहिड़ा मुल्क आहिनि। फिनलैंड आहे, मां हुनजो ज़िक्र करणु चाहींदसि, हुन में ज़ीरो जेको आहे सो क्राइम रेट आहे। जी, माना उते तव्हां वञो, उतां जे जेके पुलिस स्टेशन्स आहिनि न, उन्हनि खे बि माण्हुनि लाइब्रेरी करे इस्तेमालु था कनि त को केस FIR ई नथो थिए, कुझु थिए ई नथो। इन्हनि शयुनि ते असांखे कमु करिणो आहे। अचूं था पिया हिते असांजा कुझु दोस्त वेठल जेके आहिनि उहे चवनि पिया त असांजो ॿार नेगेटिव छो आहे? नेगेटिव माना हर उहो सेक्सुअल टच जी ॻाल्हि आहे असां वटि हिन मुआशिरे में। अरे बाबा, इन शयुनि खां अॻिते निकिरो न, तव्हां वटि शैतान छो भला एॾो ॾुखियो आहे? असांखे शैतान त नज़र ई कोन थो अचे किथे बि। असां सॼो ॾींहुं सुठो कमु कयूं था, सॼो ॾींहुं पंहिंजो माण्हुनि जी ख़िदमत कयूं था, माण्हुनि जे कम अचूं था, जेकॾहिं रोज़गार कयूं था त उहो बि फ़ीस जेका असांखे वठणु घुरिजे ओतिरी वठूं था, कंहिंखे एक्स्ट्रा चार्ज नथा कयूं। हज़रत अली करमला वजू खां कंहिं पुछियो त तव्हां पंहिंजो जेकॾहिं काइनात खे सुधारणु चाहियो था त हीअ काइनात कीअं सुधरजे? त मौला जन फरमायो त तव्हां हिन काइनात में हिकिड़े माण्हू, जेकॾहिं हिकिड़ो माण्हू हिकिड़े इंसान खे सुधारे, हिकिड़े माण्हू खे सुधारे त पूरी काइनात सुधरी वेंदी। त इहो चवंदा हाणे असां मसलन हिते जी ॻाल्हि करे औलाद कीअं सुधरे? औलाद अची करे टीचर्स जो टॉपिक रही आहे, माउ पीउ जो टॉपिक न रही आहे, वॾी भेण भाउ जो टॉपिक न रही आहे। माना असांखे ईअं थो लॻे त हे जेके हिते कचहरी पई थी हले, ॿाहिरि निकिरूं था न, अलाए छा हिन सेक्सुअल सिनेमाऊं लॻल आहिनि, अलाए ॿाहिरि को कूड़ थो ॻाल्हाए, अलाए हीअं लॻल आहिनि। अहिड़ो बाबा कुझु बि कान्हे को, सभु सुठियूं शयूं आहिनि। को कारोबार थो करे, को रोज़ी पियो थो वञे, को सब्ज़ी खपाइण पियो वञे, को खीर पियो वठणु वञे, को स्कूल पियो थो वञे, को डॉक्टर आहे, को इंजीनियर आहे, हर को पंहिंजो रोज़मर्रा जी ज़िंदगी पियो थो गुज़ारे। ऐं जो this is the real life in the Pakistan. इहा पाकिस्तान जी हालत न आहे, यूनिवर्सल फैक्ट आहे। असां वटि जेको मिसाली थियणु घुरिजे, हाणे ताज़ो ई पंहिंजो क्रिश्चियन या हिकिड़ो ॿी कंहिं कम्यूनिटी सां तालुक़ रखण वारा असांजा जेके इंसान दोस्त आहिनि, हू पंहिंजी नियाणीअ खे मुकमल लाइफ ज़मीन खां ख़तमु करे खिला में मोकिले पियो, उते पंहिंजी स्पेंड कंदी। अच्छा, अॼोके ज़माने में को अहिड़ो माण्हू आहे जेका पंहिंजी औलाद खे हुन तयारु कयो आहे, 22 23 सालनि जी, तव्हां गूगल कंदो हुनखे नज़र अची वेंदी उहा छोकिरी जेका तयारु थिए थी। हाणे हाणे पंहिंजो हुन 17 18 साल जी जेका या 20 सालनि जी हुनजी एज आहे, उन पंहिंजी इहा एज पूरी कई आहे। हाणे हुनखे हिन वालदेन खे सलाम कयो न जेको एॾो वॾो कमु थी करे। इहे असांजूं सोचूं जेके आहिनि आइडियल हुजणु घुरिजनि असांखे। ठीकु आहे, जीअं पंहिंजो ڀٽائي سائين جون جيڪي ست سورميون آهن انهن مان به مثال وٺڻ گهرجي. انهن جي جيڪا ڪاوش آهي، ڪوشش آهي انهن مان به وٺڻ گهرجي. هتي جيڪو سلسلو هلي پيو ته هر طرف نيگيٽو بابا نيگيٽو مان نڪرو سٺا ڪم ڪيو نه. هاڻي ميڊم جيئن چوي پئي يا ڪير چوي پيو ته پنهنجو همين ڪجهه ڪردار ملي تو مين ڪرون گي ڀائي توهان کي ڪردار جي ڇو ضرورت آهي ريئل لائيف ۾ ماڻهن جي مدد ڪيو توهان کي ڪير ڏسي به ڪونه ٿو. ضرورت آهي ته ڪنهن شيء جي توهان وڃو رستي ۾ مون کي ڪير جيڪڏهن ملندو ڏسندم اها شيء ڏسندم ته ڪو صحيح آ ڪيئن آ ڪنهن هٿ ۾ هٿيار ته ڪونه اٿس يا لڪيل ماڻهن جي پوشاڪ ڪيئن جيڪڏهن ملندو مان کنيون ويندومانس اڳتي ته جيڪڏهن مان اهو ڪيو ته يا رستي تي توهان وڃو توهان کي 20 ماڻهو هٿ ڏيندا کنيون وڃو کنيون وڃو صبح سان مان آيم پئي ته هتان پنهنجو شاهراهه فيصل کان آئون ته فيز ٽو کان آيم ڊفينس کان هيئن ڪٽ لڳائي آيم ته هڪ ٻه ماڻهو آيا ان کان کنئي آيم. ته ان ۾ ڪو اهو ڪو عمل نه ٿيو ته نه مون کان چوري ٿي نه ڊڪيٽي ٿي نه اهڙو ڪو ڪجهه ٿيو الحمدلله مان هتي سڀني کان پهريان پهتل آهيان جيڪي گيسٽ آهن توهان جا ته اهي شيون آهن ته توهان پنهنجي عملن ذريعي توهان ڪم ڪيو ته مولا علي ڪرم الله وجهه جن فرمايو ته توهان جيڪڏهن هڪڙو انسان هڪڙي انسان کي سڌاري ته پوري ڪائنات سڌري ويندي اهو والدين اولاد کي سڌاري ته پنج ڏهه اولاد ان کي پٽ يا ڌيئون مقصد پنج ست ته فيملي ميمبر هوندا ائين به ناهي چوي ٿو ته پنهنجو پاڻ کي سڌاري. هاڻي پنهنجو پاڻ کي اسان پنهنجو پاڻ کي سڌاريون نه ته سٺين شين کي اپنايون ته اسان پوري سنسار جيڪو آهي سٺو ٿي ويندو. تنهن کان بعد ۾ اڳتي اچون ٿا ته هتي اسان جي گهرن ۾ الائي ڇا ٿا ماڻهن جي گهرن ۾ هلن. اسان جي گهرن ۾ ته تربيت به هلي ٿي، محبت به هلندا، ممتا به آهي، والدين به آهن، ماء به آهي، پيء به آهي ۽ اسلامي سماج، سنڌي سماج، سنڌي سماج اسان کي نياڻي، ڌيء، پٽ اهي شيون اسان کي ڏنيون آهن. اسان جي گهر ۾ اڄ تائين جيڪو به ايندو آهي ته هو کليل دل سان ايندو آهي ته اهي شيون اسان جي سماج ۾ سٺيون شيون آهن ته هاڻي ڪي ماڻهو جيڪڏهن هن سماج ۾ پنهنجي اولاد کي نٿا ڏئي سگهن انهن شين کي اهي مخصوص ماڻهو هوندا اهي مخصوص مان سمجهان ٿو ته 7 بلين دنيا جي پاپوليشن آهي 7 بلين مان اهو 5000 10,000 ماڻهو به هوندا جيڪي پنهنجي اولاد کي ٽائيم نه ڏيندا هوندا يا ڪو ائين ڪئي چئي سگهجي يا هڪڙو ته ائين چئجي جيڪو ماڻهو ٻار ڏئي ڪري آرفنيج ۾ ڏئي ٿا ڇڏين يا هڪڙي شي ٿئي ٿي. اچون ٿا پيا ليگلائيزيشن جي ليگلائيزيشن جيڪي بل ٺهندا آهن بل ٺهڻ جي جيڪا ڳالهه آهي سنڌ مان تمام سٺا بل ٺهندا آهن بل هميشه جيڪو مثلا توهان وٽ هڪڙو پروگرام توهان نشر ڪرڻ چاهيو ٿا پنهنجي چينل تي توهان پنهنجي ڪنهن پروڊيوسر کي يا ڊائريڪٽر يا بيورو جيڪو اسان جو آهي ڊپارٽمينٽ جو جو هيڊ آهي توهان جو ان کي چوندو سر مان هي پنهنجو پروگرام هن چينل تي هي منهنجو ٽاپڪ آهي آئون هن کي نشر ڪرڻ چاهيان ٿي توهان جو منهنجي آئيڊيا آهي توهان هن کي ڪيئن ڏسو ٿا هو اوڪي ڪندو ته پروگرام پريڪٽيڪلي ٿي ويندو. ته اسان وٽ پاڪستان ۾ سٺائي تي الاهي ڀلا قانون ٺهيل آهن، وومين هيراسمينٽ تي الاهي وڏو ڪم ٿيل آهي، پاڪستان پينل ڪوڊ هي ته اڄ جي ته الڳ ڳالهه آهي، 1898 جو پاس ٿيل آهي، انگريزن جي دور جو آهي، 1818 صدي کا قانون هي، ان ۾ به 506، 509 سيڪشن، 510، 511 سيڪشن جيڪو آهي ڪليئر لکي ٿو پيو ته عورتن کي هيراس نه ڪيو ويندو، تڏهن نه ٽيڪنالاجي هئي نه ڪجهه هئي ڪا شيء ڪونه هئي. بلڪل لا تڏهن کان ئي ٺهيل آهي. لا ان کان ته اڳ ۾ اسان مسلمان آهيون ۽ دنيا ۾ ڪو به مذهب غلط ناهي سيکاريندو. توهان جي هندوزم هندوازم ۾ ڏسو ڪڏهن انهن ڏيکاريو آهي ته انهن ڪنهن عورت کي غلط ڪوڙ ڳالهائڻ غلط هر مذهب ۾ غلط آهي. ڪرسچينٽي کي ڏسو شنٽوازم ۾ ڏسو توهان جو ڪو به مذهب ناهي جيڪو توهان کي ڪوڙ ڳالهائڻ بد تربيت ڪرڻ سيکاري ٿو ته سٺين شين تي اچو سٺين شين کي پروموٽ ڪيو. سب اس بات پي بلڪل مين بي متفق ڪرون گي اس پي جي. ابي آپ ڪه رهي ٿي فنلينڊ ڪا مين آپ ڪو پاڪستان مين ايڪ ايسا شهر بتائون ڪه آپ وهان جائين بلڪه ڇوٽا سا ايڪ گائون هي هنزا آپ يقين ڪرين وهان وو جو ٿاني تي وو لائبريري بنا the گئي مين خود وهان پي تقريبن ڪوئي ڊيڙ مهينا اس بات پي ريسرچ ڪي هم ني وهان پي ڪي ايجوڪيشن ڪيسي هي آپ شايد بليو نهين ڪرين گي ڪي ايڪ بچه ڀي هنزا مين صبح ايسا نهين ٿا جو گهر مين هو اور وو اسڪول مين نا هو. تو يه وو چيزين هين جب آپ يه لي آئين گي. اب ديکين ڇوٽا سا ايڪ هل اسٽيشن هي ليڪن وهان پر ڀي ڪام چل رها هي. ڪام هو رها هي نا ڪسي ڪي ڪوئي پرس ڪو هاٿ لگا رها هي نا ڪسي ڪي جان ڪا اس مين خطره هي هم سب وهان ٽورسٽ ڪي طور پر جاتي هين سب ڪو پتا هي ان ڪي پاس لاکون روپي رکي هوئي هين وو ڪوئي ڪسي ڪو ٽچ نهين ڪر رها انتهائي. پرائيويٽ اسٽيشن جي ڳالهه ڪنداسين جيڪڏهن ميڊم. بلڪل ڪنداسين پر بريڪ هي سر بريڪ ڪا ٽائيم هو رها هي. ۽ ساهي وٺون ٿا ناظرين ساهي کان پوء وري حاضر ٿينداسين. سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ سلام سنڌ. Welcome back ناظرين بريڪ کان پوء حاضر آهيون ۽ زبردست پروگرام ۾ ڪچهري ٿا ڪيون پيا ۽ زبردست مهمان آهن ۽ صبا سان اسان سان گڏ موجود آ صبا آپ سي پوڇون گي ڪي آپ جب ظاهر هي ميڊيا ڪي فيلڊ ۾ آئي تو آپ ڪتني عرصي سي هين پهلي تو يه بتائين ڪي اس فيلڊ ۾ آپ ڪب سي هين اور ڪيسي خيال آيا ڪي ڀئي اس طرف جائين تو اڪثر تو يه هوتا هي ڪي ڀئي لڙڪيون ڪا ميڊيا ڪي طرف جانا هي ايڪ بڙا سواليه نشان هوتا هي. مجھي آئي هوئي تقريبن 3 سي 4 سال هو گئي اور شروع ۾ اسٽارٽنگ ۾ اس لئي نهين آئي ڪيونڪه وهي جو مسئله هوتا هي فيملي ڪي طرف سي. कि भाई जो करना है शादी के बाद करना है। अच्छा। अपने मियाँ के घर जाके करना है। हमारी अम्मा ये कहा करती थी और कहती हैं, अब तक कहती हैं कि भाई ये काम करना है बेटा अपने घर जाके करना, अपने घर जा, पहले शादी हो जाए, पहले शादी हो जाए। तो इसलिए फिर मैं शादी के बाद इन हुई और शौक़ तो शुरू से था, बहुत शौक़ था। तो अब जाके फिर वो शौक़ मेरे हस्बैंड ने पूरा किया कि चलो तुम्हें बहुत ज़्यादा क्रेज़ है तो अभी तुम्हारा जो दिल है तुम यहाँ पे करो, अब जैसा काम मिलता है अच्छा करती हो। अच्छा, एक बंदा अपने आप को भी तो जज करता है ना कि मेरे अंदर टैलेंट, शौक़ तो है पर टैलेंट कितना है, मैं कर भी सकता हूँ या नहीं। तो बस उसी शौक़ के थ्रू मैं तो आई। कुछ कहीं से कोई आपने, जैसे अक्सर होता है कि जिसको मीडिया में जाना होता है, एक्टिंग करनी होती है ना, फिर वो थिएटर की क्लासेस लेना शुरू कर देता है, थोड़ा अपने आप को ग्रो करता है। तो आपने इस तरह का कोई किया है? मैंने ऐसा कुछ किया नहीं, मगर मैंने स्टार्टिंग टिकटॉक से लिया था। अच्छा। और वो बड़ा मुझे शुरू में जब टिकटॉक आई है तो मुझे बड़ा क्रेज़ होता था कि मैं भी वीडियो बनाऊं, मैं भी लिप सिंक करूं और जो है मैं भी इसको अच्छे से अच्छा करके मतलब बाहर लेकर आऊं अपने सीखने वाला talent को। बंदा जो होता है ना, एक होते हैं सेल्फ टॉट आर्टिस्ट, वो मैं जब वो इन्हीं सोशल मीडिया के प्लेटफॉर्म से चीज़ों और से। इसी टेक्नोलॉजी से अपने आप को हाँ, जैसे हमारे करेक्टर हैं पाकिस्तान के बड़े अच्छे अच्छे, बहुत अच्छे अच्छे, मेल भी फीमेल भी। तो मैं जब ड्रामा देखती हूँ, फिल्म देखती हूँ, तो मैं ये देखती हूँ कि यार ये बंदा कर कैसे रहा है, उनसे मैं बहुत सीखती हूँ कि यार इसने मतलब अगर आप कोई डायलॉग बोल रहे हैं तो वो ऐसा ना लगे कि आप रीडिंग कर रहे हैं, कि आपने देख के याद किया, और मतलब एक्सप्रेशन ज़रूर होने चाहिए। तो मैं देखती हूँ कि अगर ये डायलॉग मैं बोलती तो मैं कैसे बोलती, तो मैं उसकी रिहर्सल खुद ही करती थी कि बस मैं करूँगी तो इसी तरीके, कैमरे के सामने जाऊँगी तो पता नहीं क्या होगा। मगर बहुत इंजॉय किया, बहुत अच्छा माहौल है यहाँ पे। सही सही। और बहुत अच्छा मतलब एक दूसरे को आगे किया जाता है और कोशिश हमारी यही होती है कि सब अच्छे से अच्छा काम करें। और मैं तो कहती हूँ मुझसे अच्छा सब काम कर रहे हैं, अभी मुझे बहुत सीखने की ज़रूरत है। ये बहुत ज़बरदस्त आपने बात की है कि इंसान जो है ना उसके लर्निंग प्रोसेस कभी एंड नहीं होता। तो अगर वो एक बार आपने इस तस्लीम कर लिया ना कि भाई मैं बेस्ट हूँ, हाँ, और मेरे से अच्छा तो कोई काम कर नहीं सकता, तो वहाँ पे आपकी ग्रोथ जो है ना वहाँ पे फुल स्टॉप लग जाता है। मैं कहती हूँ बेस्ट तो बंदा कहीं भी नहीं होता, ये तो जज करने का सिर्फ ऊपर ही जाके जज होता है कि बेस्ट कौन था। लोग किसी के बारे में कुछ भी कहते हैं, राय देते हैं, तो मैं ये कहती हूँ कि राय भी आप ना दें, मतलब कुछ भी कहने से पहले ये ज़रूर सोचें कि पता नहीं इसका क्या अमाल हो, ये लेकिन क्या एक तो सबा जैसे आपने बोला कि राय ज़रूरी भी है, क्योंकि जब वो क्रिटिक आपकी हेल्दी क्रिटिक होती है अच्छी ना, राय तो वो आपको और ग्रो करने में हाँ अच्छी दे। मतलब हमारे माशरे में ज़्यादातर ये माहौल है कि सामने तो बहुत अच्छा अच्छा है, पीछे बहुत बुरा है कि ये बंदा आया है तो भाई सही नहीं था, और ये चीज़ें नहीं होनी चाहिए। थोड़ा सा ये मुझे मैं बहुत अवॉइड करती हूँ चीज़ों से कि अच्छा अच्छा बोलें, पीछे बल्कि ज़्यादा अच्छा बोलें, ताकि जब उसको सुनने में आए तो वो और खुश हो कि आपने मुंह पे भले तारीफ़ नहीं की, पीछे आपने उसको इतना अच्छा कहा और आप उसके काम से इतने सेटिस्फाई थे। तो ये ज़रूर होना चाहिए। छोटी मोटी कुछ चीज़ें हैं जो मैं चाहती हूँ कि अगर मैं आई हूँ टीवी पे तो इस शो के ज़रिए मैं कुछ ना कुछ पैगाम ज़रूर पहुँचाऊँ, क्योंकि मैं चाहती हूँ हर बंदा अच्छे से अच्छा करे। ज़बरदस्त, बेहतरीन। अच्छा, तो कभी अगर एक्टिंग और मॉडलिंग के अलावा कोई कभी सिंगिंग विंगिंग की कोई ऑफर आई है, या कभी सोचा है कि कुछ ऐसा करना पड़ जाए तो क्या करेंगे? क्योंकि एक्टर और जो इस तरह का जैसे आप है ना, ऐसी वर्सेटाइल एक्टर है, उनको हर वक्त रेडी रहना चाहिए। रेडी रहना। मुझे होस्टिंग की भी ऑफर आई और सिंगिंग की भी आई। अरे वाह। मगर मुझे खुद डर लगता है सिंगिंग करते तो थोड़ा तो बगैर सीखे नहीं कुछ गुनगुना के बता रहे थोड़ा सा कोई फेवरेट कोई कलाम आपका, कोई भी उर्दू का हो या कोई भी पाकिस्तानी अपना। अभी तो कुछ भी, ये थोड़ी सी हेल्प करेंगे जी बादल तो साहब, कोई आप हेल्प करें, सुना दूं कोई धुन बताएं, कोई खूबसूरत कोई धुन आप निकालें तो मुझे थोड़ी सी याद आ जाए, क्योंकि मैं थोड़ा सा आजकल बड़ा हमारा जो भल्ले है ना अली गुल मला का ड्रामा है, अच्छा, इश्क मुर्शिद, वो काफी, अगर उसका टाइटल सॉन्ग आपको याद नहीं गा सकती या कोई और, अहमद जानज़ेब, अहमद जानज़ेब, वो वही है। अच्छा चले, आप कोई भी अपना कोई और पाकिस्तानी कोई भी कुछ अच्छा सा कोई नेशनल सॉन्ग। हाँ कोई भी चले, नेशनल सॉन्ग है। पाकिस्तान पे आज बड़ा हम लोग याद कर रहे हैं अपने मुल्क, पाकिस्तान पे गा लेते हैं, बड़ी तारीफें भी हो रही है, थोड़ी सी वो भी हो रही है, तो उस पे मेरे ख्याल से वो हो जाए दिल दिल पाकिस्तान। चले। साथ आप सबने देना है। आपका टेस्ट है सर, हमारा टेस्ट नहीं, हम तालियां बजाएंगे। ऑडिशन है। हाँ बिल्कुल ऐसे ही है। स्टार्ट करो। ऐसी ज़मीं और आसमां इनके सिवा जाना कहाँ, बढ़ती रहे ये रोशनी। Saba you can be a wonderful singer और आप ज़रूर, आप में ये क्वालिटी है और भी अच्छा आप कर सकती हैं अगर आप थोड़ी सी वो प्रैक्टिस, थोड़ी सी प्रैक्टिस। हाँ, मुझे एक दो सिंगर्स ने लेकिन बोला है। आपकी आवाज़ में वो क्वालिटी है। हाँ, बहुत मुझे अच्छा। बोलते हैं कि आप गाएं, मगर पता नहीं मैं घबराती हूँ। क्यों घबराती है? बस नहीं, पता घबराना तो नहीं। छोड़ देना, घबराना तो नहीं है ना। घबराना नहीं है, घबराना किसी तो ने भी नहीं है, वही तो कुछ काम भी हो जो जाए नहीं करना है। पाकिस्तान में घबराना नहीं है। यही तो काम है जो आप जो है ना वो नहीं करती। अच्छा, एक बहुत ही मुझे आपकी आवाज़ सुन के ना थोड़ा सा मुझे फील हुआ कि हमारी बहुत अच्छी लेजेंडरी आर्टिस्ट थी रेशमा, तो उनका गाना था लंबी जुदाई। मुझे ऐसा लग रहा है अगर आप वो गाएंगी ना तो वो आपका बिल्कुल वो वॉइस नहीं, मतलब जाहिर है वो तो अल्लाह माफी दे, मतलब थोड़ा सा शायद मैचिंग लेजेंडरी हैं और बहुत जो है वो पहुंची हुई आर्टिस्ट हैं, लेकिन मेरे ख्याल से आपकी जो वॉइस क्वालिटी है ना उसमें उस तरह का कोई काम कलाम जो होगा ना वो बहुत खूबसूरत सा बहुत आएगा। अच्छा लगेगा। तो आता है लंबी जुदाई थोड़ा सा? यार पूरा याद नहीं है। हाँ, नाजिया हसन का थोड़ा बहुत कौन कुछ सा याद है। नाजिया का? सबसे महंगी है, चलती रहती है, रुकती नहीं दोस्ती, वाह वाह। तेरी मेरी ऐसी दोस्ती वाह वाह। है, तेरे लिए है, मेरे लिए, सबके लिए वाह वाह। दोस्ती हो, हर जगह ऐसी दोस्ती। वाह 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 वाह, जबरदस्त भाई, अब बहुत जबरदस्त। और अब हमें तो अच्छा नेक्स्ट शो में आप मुझे सिंगर के ही उससे बिल्कुल बुला एज लीजिएगा। सिंगर आपको दावत देंगे और आपसे जो अच्छा सिर्फ बाकायदा इधर ही आके जी, सुनेंगे। आपसे इस कलाम सुनेंगे। I thank you so much आपका सबा और अच्छा सर लगा। आपका भी ऐं जावेद साहब तव्हांजो बि भली thank you चवंदासीं ऐं थोराइता आहियूं त तव्हां टाइम कढी आया आहियो। असांजो प्रोग्राम ज़ाहिर आहे हाणे वक़्तु मुक़ररु हूंदो आहे ऐं वक़्तु पूरो थियण वारो आहे, प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पुॻो आहे ऐं ज़बरदस्त महिमान आहे, उन्हनि सां कईसीं ख़ूबसूरत कचहरी ऐं जेके ॻाल्हियूं हुयूं, उमेदु आहे त तव्हां बि इंजॉय कयूं हूंदियूं इन्हनि खे। ऐं वेंदे वेंदे बहादुर अलाही साहिब जो कलाम आहे उहो ॿुधंदासीं, पर हीउ जेको प्रोग्राम हो तव्हां ताईं पहुचाइण में ताउन हुयो GFS builders and developers जो। GFS builders and developers आसान महीननि जी क़िस्तनि ते प्लॉट ऑफ़र कनि था, 35 लखनि वारो प्लॉट सिर्फ़ु 26 लखनि में था ऑफ़र कनि। सो अगरि तव्हांखे प्लॉट वठिणो आहे ऐं जेको आहे सो सेटल थियणो आहे त GFS builders and developers खे कॉन्टेक्ट कंदा ऐं ज़बरदस्त इन्हनि जी स्कीम आहे। ऐं सो हीउ असांजो नाज़रीन प्रोग्राम हुयो जेको असां तव्हांजे अॻियां पेश कयोसीं। सुभाणे वरी नवनि महिमाननि सां नए क़िस्म जी कचहरी कबी ऐं कोशिशि हूंदी त तव्हां ताईं सुठो क्वालिटी कंटेंट पहुचाइजे ऐं जेका ख़ता हुजे, का ग़लती थी हुजे त माज़रत थी जी तव्हांजी जेको आहे सो गुज़ारिश आहे त माफ़ कंदा ऐं दरगुज़र कंदा, छो त माफ़ करणु ऐं दरगुज़र करणु जेको आहे सभ खां बहितरीनु अमल आहे। ऐं इंसानियत, जॾहिं इंसान पंहिंजी इंसानियत खे साबित कंदो आहे त ज़ाहिर आहे जीअं इंसान हर कंहिंजो सोसाइटी में हमदर्दीअ जो जेको आहे सो मुज़ाहिरो कंदो आहे, त ईअं ई इहो बि हिकिड़ो सभ खां वॾो फैक्टर आहे जेको ॾाढो मुश्किलु आहे पर आहे ॾाढो ज़रूरी। सो इन ते ज़रूरु कमु कंदा ऐं पंहिंजो बि ॾाढो खोड़ सारो कंदा ख़्यालु ऐं मूंखे रखंदा दुआउनि में यादि। ॿुधूं था बहादुर अलाही साहिब जो कलाम ऐं तेसि ताईं अलाह भाई। हेॾां सिंध जा सूर, होॾां सूर सॼण जा, हेॾां ग़ैरनि घाव ॾिना, होॾां पंहिंजनि पूर। वञनि भला केॾां मूं पारा मजबूर, निसोरा नासूर ओशाकन जे अंदर में। ही डॉक्टर समीना वाहिद जो नज़म आहे ऐं मुंहिंजी कंपोज़िशन आहे। असांजो रूह बाग़िया, असांजो रूह बाग़िया, अचो दिल बरो गॾु थियूं, अचो दिल, अचो दिल बरो गॾु थियूं, वरी तारीख़ वरजायूं, न जंहिंमें दिल बरी हूंदी, सा कहिड़ी ज़िंदगी हूंदी। उभारे चाह जा जज़्बा, ज़मानो आजियां ॾींदो, उथी तूं देस जा दोदा, इहो अंजाम ॾींदो हल, उथी तूं देस जा दोदा, इहो अंजाम ॾींदो हल। ڀڳن جي درد کان هاڻي اسان جو روح باغي آ، اسان جو روح باغي آ، اسان جو روح باغي آ. زمانو ٿو اهو ڄاڻي، اسان کي آ وراثت ۾ ملي چاهت، رڳي چاهت اها اڄ لاپتا ڇو آ؟ هتي ڪو امانت ۾ خيانت ئي خيانت آ، اسان جي تات آ ڪنهن لئه، ڏيون ٿا دانهن ڪنهن ڪنهن کي، رهون ٿا جو يزيدن سان ۽ شيطاني مريدن سان، اچي هم دم اچي ساٿي محبت جام ڏيندو هل، اهو پيغام ڏيندو هل، سجن جي درد کان هاڻي اسان جو روح باغي آ، اسان جو روح باغي آ. وڙهيا شيطان سان آهيون اڃا جي ماٺ ٿينداسين، سڄڻ جي درد جون ساٿي اسان تي آفتون اينديون، اچو گڏ جون اٿو گڏ جون، محبت جو کڻي پرچم، وري گڏ جي ڦري گڏ جي، مٺا سهڻا سچا سنڌي، صبح کان شام ڏيندو هل، اهو پيغام ڏيندو هل، سڄڻ جي درد کان هاڻي اسان جو روح باغي آ، اسان جو روح باغي آ. اچو پرچون ۽ پرچايون رسي جيڪي ويا راڻا، اچو پرچون ۽ پرچايون رسي جيڪي ويا راڻا، ڀلا پنهنجن توصفن کان رهون ڇو بي خبر وانگي، نئين ڪنهن واٽ کي جوڙيون، اسان ماڻهو مٽيء جا هون، اسان ماڻهو مٽيء جا هون، اسين موهن جا وارث هون، اسين موهن جا وارث هون، خدا هي راز ڄاڻون ٿا، سنڌوء جو آب رڳ رڳ ۾ ٽڪيو جيجل جي ٿڃ وانگي، سنڌوء جو آب رڳ رڳ ۾ ٽڪيو جيجل جي ٿڃ وانگي، سمورا ساز ڄاڻون ٿا، سمورا ساز ڄاڻون ٿا، ازل کان ٿي اڪيلائي، اهو پيغام ڏيندو هل، اهو پيغام ڏيندو هل، سڄڻ جي درد کان هاڻي اسان جو روح باغي آ، اسان جو روح باغي آ. مارننگ شو سلام سنڌ جا تمام ايپيسوڊس ڏسو هاڻي ايڇ ڊي ڪوالٽيء ۾. وزٽ ڪريو اسان جو YouTube channel Sindh T V H D.